लैंदे चरण जो सतगुरु दे। आहो। तड़के उठी उठ दुनिया संतां दा चेता करदी ऐ। तड़के उठी उठ दुनिया संतां दा चेता करदी ऐ। जिस वेले सतगुरु मिल जावे, जिस वेले सतगुरु मिल जावे, ओ अमृत वेला हो जांदा, ओ अमृत वेला हो जांदा। नी मैं अखियां दे नाल तकिया, नी मैं अखियां दे नाल तकिया, ओदा रब नाल मेला हो जांदा, ओदा रब नाल मेला हो जांदा। छू लैंदे चरण जो सतगुरु दे, छू लैंदे चरण जो सतगुरु दे। आहो। जित्थे भी सतगुरु पैर रखे, ओ खंडर पूजे। जित्थे भी सतगुरु पैर रखे, ओ खंडर पूजे जांदे न। जित्थे ना हो पूज संतां दी, जित्थे ना हो पूज गुरुआं दी, ओ महल तवेला हो जांदा, ओ महल तवेला हो जांदा। नी मैं अखियां दे नाल तकिया ਏ, नी मैं अखियां दे नाल तकिया ਏ, ओदा रब नाल मेला हो जांदा, ओदा रब नाल मेला हो जांदा। छू लैंदे चरण जो सतगुरु दे, छू लैंदे चरण जो सतगुरु दे। मनसा स्मरामि। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति। बड़े भाव से मेरे पीछे मीठी मीठी ताली बजाते हुए भगवान श्री कृष्ण का ध्यान करें, गुरु महाराज जी का ध्यान करें। श्री राधे। विक्रेतुकामा किल गोपकन्या, मुरारिपादार्पितचित्तवृत्ति, दद्यात्तिकं मोहवशादवोचद्, गोविंद दामोदर माधवेति। गृहे गृहे गोपवधूकदम्बा, सर्वे मिलित्वा समवाप्य योगम्, पुण्यानि नामानि पठन्ति नित्यम्, गोविंद दामोदर माधवेति। सुखं शयाना निलये निजेति, नामानि विष्णोः प्रवदन्ति मर्त्याः, ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति, गोविंद दामोदर माधवेति। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि, नामानि कृष्णस्य मनोहराणि, समस्तभक्तार्तिविनाशनानि, गोविंद दामोदर माधवेति। सुखावसाने इदमेव सारम्, दुःखावसाने इदमेव ज्ञेयम्, देहावसाने इदमेव याप्यम्, गोविंद दामोदर माधवेति। श्री कृष्ण राधा वर गोकुलेश, गोपाल गोवर्धन नाथ विष्णो, जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते, श्रीदेवकी नंदन दैत्यशत्रो, जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण। नारायण वासुदेव। बालकृष्ण लाल की जय। तो आइए, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान के इस एक दिवसीय श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। उपस्थित यहाँ विराजमान सभी देवगणों को, संत जनों को, वैष्णव जनों को, विप्र जनों को, सबको व्यासपीठ से राम राम, सबको प्रणाम। सारें कोला पैह्ले गुरु महाराज जी गी प्रणाम करदे होए मैं इस सुंदर भगवान दे श्री हरिनाम कीर्तन च प्रवेश करना। साडे मंदर दे महंत, मेरे शिक्षा गुरु महाराज जी, मैं उ'नेंगी बी कोटि बार प्रणाम करना। अपने माता पिता भगवान गी प्रणाम करना, भगवान शंकर गी प्रणाम करना कि जिनकी अनुपम कृपा से आज भगवान ने मुझे ये सुंदर मौका दिया कि इस दास की टूटी फूटी वाणी को श्रवण करने के लिए। महाराज जी ने अपने इस गांव में मुझ जैसे टूटी फूटी वाणी से भगवान का सत्संग करने वाले को यहाँ इस गद्दी पे बिठाया। बंधुओं, एह् सब कृपा जेह्ड़ी होंदी, एह् संतां दी होंदी, गुरु महाराज जी दी होंदी। जे मैं आखां कि मेरी कोई बहादरी ऐ, ते भाई मेरी कोई बहादरी नेईं। ना ऐसे कोई पल्ले कोई अच्छा कर्म ऐ, ना कोई भगवान ने सुंदर चमड़ा दित्ते दा, ना भगवान ने कोई हुनर दित्ते दा। हां, संतां दा आशीर्वाद ऐ, साडे महाराज जी हुंदा आशीर्वाद ऐ, क्योंकि इस लाइन कोलों पैह्ले, पौने कोलों पैह्ले जिन्नी भी मेरी शिक्षा, जो भागवत दा अध्ययन, जो रामचरित्र मानस दा, जो भी उं'दे कोलों प्रवचन इत्यादि सुनदा हा, उसी सनाई सुनियै ते फिर घर भगवान गी सनांदा हा। होई सकदा उस परमात्मा गी एह् चीज पसंद आई होए ते साक्षात अले आले शास्त्री गी बुलाइयै मेरे दरवाजे पर खड़ा करी ओड़ेआ कि चल वे चलिए मेरे नाल। संतां दा ऋण ते मैं कदी नहीं मकाई सकदा, ना ही साडे इस मंदर दे बाबा जी दा मैं कदी ऋण मकाई सकदा। क्यों? क्योंकि ना ही मैं इस मंदर जी दे बाबा जी दा ऋण मकाई सकदा। साडे इस समय महाराज जी दे मित्र, उं'दे साथी विष्णुदास जी महाराज जी, जिंदा हुन देहावसान होई गेदा, भगवान दे गोलोक धाम च प्रवेश करी गेदे ऐ, साकेत धाम दे विच। उं'दी भी बड़ी अच्छी कृपा उप्पर रेही कि उं'दे कोलों भी बड़े बड़े अच्छी चीजां सिक्खने गी मिलियां। छोटे महात्मा हुंदे ते सारे परिचित ऐ, सारें ने दिक्खे बी ऐ। उं'दे कोलों बी बड़ा अच्छा ज्ञान सुनने गी मिलदा। ते बाबा जी मिगी किन्ने दिनां दा आखा दे हे, आखा दे हे कि आओ, श्रावण मास की कथा है, तो 2 दिन श्रावण मास की कथा कर दो। ते मैं आखां, "बाबा जी, इक दिन च केह्ड़ी कथा पूरी होंदी वे?" ओह् ते बाह् बड्ढने आह्ली गल्ल होई ना। मैं जे कथा करानी ऐ, ते फिर भाई कोई हफ्ता रक्खी लैओ। खैर, मेरे च ते मेरा कुछ ऐसा नेईं ऐ कि जेह्ड़ा में इस व्यास गद्दी दे उप्पर बैठियै कोई प्रवचन करी सकां। एह् बिच जेह्ड़ा बोला दा ऐ, एह् गुरु महाराज जी, मेरे दीक्षा गुरु महाराज जी, श्री नंगली निवासी महाराज जी, मेरे शिक्षा गुरु महाराज जी अंदर विराजमान बाबा जी, और मेरे शिक्षा गुरु महाराज जी संत श्री जोगिंदर शास्त्री जी महाराज अले वाले, जिंदी बदौलत अज्ज इस दास दे मुंहा विचों जे भगवान दा हरिनाम संकीर्तन निकला दा ऐ, असें उंदे प्रकाश दे नाल प्रकाशमान होआ ने। जे अज्ज कुतै मिगी कोई इक भजन बी गाना आंदा ना, ते शास्त्री जी महाराज जी दी किरपा ऐ, अंदर बैठे बाबा जी हुंदी किरपा ऐ। बापू जी मेरे पीछे गाएं। रूई कांटे भी मैं कत दियांगी, रूई कांटे भी मैं कत दियांगी, सामने बैठा तू अले वालिया, सामने बैठा तू। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साडा तू हरां वालिया, विष्णु ते साडा तू। तो हाथ मात्र बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता, साडा ते बाबल तू मेरे सोहणिया, साडा ते बाबल तू। हरां वालिया, साडा ते बाबल तू। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साडा सरोवर तू हरां वालिया, साडा सरोवर तू। मेरे दातिया, साडा ते मालिक तू। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी केह् मंगदे सोना ते चांदी। साढ़ा ते गैह्ना तूं हारां वालेआ, साढ़ा ते गैह्ना तूं। हरी बोल। लोकी केह् मंगदे मैह्ल चुबारे, लोकी केह् मंगदे मैह्ल चुबारे। मैह्लां दा राजा तूं मेरे सोह्नेआ, मैह्लां दा राजा तूं। मेरे नाल नाल गाओ। चरखा ते मेरा, गाओ भी, शर्मा वाली। भई मैं थुआढ़ा ही पुत्तर ऐ, कोई होर दा नेईं ऐ, पिंडा दा ही ऐ, मैं बाहर दा नेईं ऐ। इत्थै ही इस जन्म भूमि दे विच खेले दा, निक्की निक्कियां कारनामे कीते दे, इत्थै ही खेले दे, इत्थै दे बड्डे दे, इत्थै बड्डे होए, इत्थै शिक्षा ग्रहण कीती। मेरे कोलों कैह्दा शर्म करा दे तुसीं भई? चरखा ते मेरा कत्तन नूं देख यारू मेरे सोह्नेआ, मेरे दातेआ। ताड़ी। रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, रूई तां सामने बैठा तूं मेरे सोह्नेआ, सामने बैठा तूं मेरे सोह्नेआ, सामने बैठा तूं। हारां वालेआ, सामने बैठा तूं। हारां वालेआ, सामने बैठा तूं। मेरे दातेआ, सामने बैठा तूं। हारां वालेआ, सामने बैठा तूं। मुरली वालेआ, सामने बैठा तूं। आले वालेआ, सामने बैठा। श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो शांति बनाइयै रक्खनी, बड़े प्रेम दे नाल सुनना। जे कुछ सुनना चांह्दे ओ, जे कोई कथा वार्ता सुनना चांह्दे ओ, ते शांति बनाइयै रक्खेओ। जे नेईं सुनगे, ते मैं भजन गाइयै सारें गी टरकाई ओड़ना। बंधुओ, भगवान दी कथा, भगवान दा सत्संग, भगवान दा कीर्तन बड़े भागां कन्नै लभदा। अनेक जन्म भाग्योदयेन, अनेक जन्म, बड़े जन्मां दा जिसलै भाग्योदयेन अनेक जन्म तत्र सत्संग लभते। जिसलै अनेक जन्मां दे मनुक्ख दे पुन्न होन, उस समें उसी भगवान दा सत्संग लभदा। एह् निं सोचेओ कि तुसीं इ'यां सत्संग सुनने वास्तै तुसीं आई गे। जिसी मुरली आह्ले ने बांह् फड़ियै लेआंदा, उइयो सत्संग दे विच आया। मिगी आपूं मुरली आह्ले ने लेआंदा। बाबा जी आखन लगे महाराज जी गी, "महाराज, तुसीं मेरा चेला निं भेजदे।" महाराज आखन लगे, "केह् गल्ल होई महाराज?" आखन लगे, "मेरा चेला भेजो, सत्संग कराना।" महाराज आखन लगे, "महाराज, चेला ते थुआढ़ा, तुसीं लेई आओ, सत्संग कराओ, मैं केह्ड़ा मना कीते दा?" ते गुरु जी दी कृपा दे नाल, महाराज जी हुंदी कृपा दे नाल अज्ज एह् सुंदर मौका सत्संग लब्भेआ। संत समागम हरि कथा, तुलसी दुर्लभ दो। सुत दारा और लक्ष्मी, पापी के भी होए। संत समागम, दूजी हरि कथा। तुलसीदास जी कोलों कोई ने पुच्छेआ कि तुलसीदास जी, इस जीवन में सबसे दुर्लभ चीज क्या है? इस संसार दे विच सब तो दुर्लभ औखी चीज केह् ऐ? ते तुलसीदास जी ने सीना ठोकियै आखेआ, लोको, इक निं, दो चीजां बड़ियां औखियां न। पैह्ला, संत समागम, संतां दा संग लब्भना बड़ा औखा ऐ। अस लोक, तुस लोक, असें लोक ते तुसीं लोक बड़े भागां आह्ले ओ कि साढ़े इस पिंड दे विच इक इन्ना महान महापुरुष रैंह्दा ऐ, इन्ने अच्छे और विद्वान कोटि दे संत, जिन्हां ने इस मस्तपुर दे विच अपना पैरा जमाए दा ऐ। बुल्लेआ, रब तेरे बक्ख नहीं, पर तेरी वेखण वाली अक्ख नहीं। साढ़ी अक्खां नहीं वेखण वास्ते। बई मिगी ते जो लब्भेआ, उं'दे कोलों लब्भेआ, झूठ कैं मारना? इस पिंड दे विच जेह्ड़े महात्मा लोक साढ़े बैठे दे न, एह् साढ़ा कल्याण करने वास्ते बैठे दे न। इ'नेंगी केह् लालच ऐ? जे कोई सोचे कि इ'नेंगी शायद मंदरां दा लालच, ते इं'दे वास्ते 1000 मंदर एहो जेह् न। जे कोई आखे कि इ'नेंगी पैसेआं दा लालच, अपने मां प्यो छड्डी आए ने, अपने भैन भ्राऽ छड्डी आए ने, जे उं'दे कन्नै प्रेम नेईं पाया ते साढ़े कन्नै केह् प्रेम पानगे? एह् ते इक्को परमात्मा कन्नै प्रेम करदे आ, उस ईश्वर कन्नै प्रेम करदे आ। मैं तां आखना, तुलसीदास जी ने केह्ड़े संतां दी गल्ल कीती दी ऐ? जेहो जे संत अंदर बैठे दे न, साढ़े महाराज जी होर, गुरु महाराज, मंदर आह्ले बाबा जी, संत बैठे दे न इस समें काठगढ़ मंदर दे विच, संत श्री जोगिंदर शास्त्री जी महाराज आह्ले वाले, शिक्षा गुरु महाराज जी, परमाठ बैठे दे न मेरे दीक्षा गुरु महाराज जी, जिंदी बदौलत ऐसे संतां दा संग करने वास्ते बोले दा। एह् निं मेरे आंगू कोई चिट्टे कपड़े पाई लै, पीले कपड़े पाई लै, ते मैं ते संत बी निं। मेरा संग करगे ते नरका बी जागे। हां, मंदर च बैठे दे जेह्ड़े संत न, इंदा संग करगे ते तुसीं इस भवसागर कोलों पार होई जागे। बंधुओ, संत जिस समें इस धरती उप्पर आए दे होंदे, लोक उ'नेंगी पहचानी नहीं पांदे, लेकिन जिसलै चली जंदे ते फिर उंदियां समाधियां पूजदे। साढ़े शास्त्री महाराज जी बड़ा सुंदर इक दोहा बोलदे न कि दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत। दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पूत। जिसलै चली गे ते फिर केह् पता उ'नें देना जां नेईं देना। सेवा ते असली उं'दी जींदे जी करो ना, मजा ते फिर ऐ। मजा फिर जे उं'दी जींदे जी सेवा करो। ओह् केह्ड़े आखा दे तुसीं मेरी लत्तां गी घ्यो लाओ, ओह् बी ओह् आखदे कि मंदर दी साफ सफाई रक्खो। बंधुओ, शिवलिंग दे उप्पर जिन्ना जल चढ़ाने दा म्हात्म ऐ, ओह्दे कोलों 10 गुणा म्हात्म शिवलिंग गी साफ करने दा ऐ। अस सारे लोक शिवलिंग उप्पर जल चढ़ाइयै चली जन्ने आं, जेह्ड़ी उत्थै बोल बज्जी जंदी, ओह् कु'न साफ करदी? ओह् तुसीं महात्मा वास्तै रखदे ओ कि महात्मा साफ करग? असली सेवा एह् ऐ कि जिस समें तुसीं शंकर दे जल चाढ़ी आओ, 15-20 मिंटां बाद जाओ, मंदर साफ करो आइयै। मंदर कु'दा ऐ? मंदर साढ़ा ऐ, साढ़े सनातन धर्म दी धरोहर ऐ मंदर। ते जे असें अपने घरां गी, ते असें बड़े शैल पोचे मारने आं, पर उत्थै जिन्ना मर्जी नक्क रगड़दे रौह्गे, कक्ख निं लब्भना। मंदर च इक पोचा बी मारे दा होग ना, ते बंधु ओह्दे घर लेखे लग्गी जाना। इक बारी यमराज जी और नारद जी दा आपस च सत्संग चला दा हा। सत्संग चला दा हा ते नारद जी ने केह् दिक्खेआ, जि'यां सत्संग सनान लगे ते यमराज आखदे, "नारद जी, 2 मिनट ठैहरी जा, थोह्ड़ा मिगी कम्म पेई गेआ।" केह् कम्म पेआ? आखन लगे, "महाराज दिक्खो, एह् सोने दा विमान, एह्दे बिच इक आत्मा जा दी ऐ।" स्कंद पुराण दी कथा। महाराज जी, सोने दे रथ दे उप्पर उप्पर जा दा। नारद पुछदे, "महाराज जी ने ऐसा केह् कर्म कीते दा?" आखन लगे, "इ'नें एह् कर्म कीते दा कि इ'नें जींदे जी भगवान दा इक बारी कथा कीर्तन कराया हा अपने जीवन दे विच।" ते दूसरा, एह् भगवान दी कथा च आंदे हे ते संतां दी सेवा करदे हे। संतां गी जि'नें जि'नें चीजां दी लोड़ पौंदी ही, ओह्दी सेवा करदे हे। सौन म्हीने दी कथा दा म्हात्म सुनने कोला पैह्लें मंदर साफ करो, फिर ही कोई म्हात्म सुनने दा फायदा। इ'यां इद्धरों सुनेआ, इद्धरों कट्टी ओड़ेआ, ओह्दा केह् फायदा? घर ते मार्बल उप्पर बड़ा बड़ा शैल पोचा मारने आं, टैलां पर रगड़ी रगड़ी मारने आं। मजा ते तां ऐ जे कुतै शिवलिंग अग्गें पोचा मारो, एह् शनिदेव भगवान साफ करो, अंदर हनुमान दी पोचा मारो, अंदर मंदरां च पोचा मारो। मजा ते तां ऐ ना, फल ते तां लभदा। माला बी सारे करी लैंदे, दीए बी सारे जगाई लैंदे, खंड, घ्यो, शैह्द, मखीर सब चाढ़ी ओड़दे, लेकिन जेह्ड़ा साफ करदा उसी सब तो ज्यादा पुन्न लभदा ही। जे साढ़े मंदरां च दरिद्रता पेदी रौह्ग ते फिर असें कुत्थै जागे? थुआढ़े सारें कोलू उमरा च छोटा ऐ, पर इक विनती करियै जांग इत्थों कि मंदर दी सफाई करा करो। शामी वेले मंदर दी आरती करने वास्ते आया करो। मड़ो, जे असें नहीं करगे आरती, ते मुसलमानां ने ना आरती करनी। सनाओ, असें अपने मंदरां च असें नहीं आगे, ते कु'न आना? संतां ने ते अपना कर्म करना। बाबा जी अपना कर्म करा दे न। उ'नें सवेरे 4 बजे उट्ठियै अपना भगवान दा भजन करना, आरती करनी भगवान दी, क्योंकि ठाकुर उं'दे न, ठाकुर थुआढ़े थोड़े न। थुआढ़े ठाकुर ते इ'यो पप्पू, सोनू, हैं, पता नहीं केह् केह् नांऽ होंदे। थुआढ़े ठाकुर ते ओह् न, थुआढ़े शालीग्राम ते ओह् न, जेह्ड़े तुसीं घर उ'नें पूजा दे। थुआढ़े बच्चे, उ'नेंगी तुसीं देसी घ्यो दे फुलके खलाई खलाई खलांदे ओ, पर कोई कम्म नहीं आने। क्यों नहीं आने? मैं एह् नहीं आखा दा कि बच्चेआं दी सेवा नहीं करो, नहीं करो। मैं एह् नहीं आखा दा, मेरा आखने दा मतलब सिर्फ इन्ना ऐ, घर दी भी सेवा करो, लेकिन मंदर दी भी सेवा जरूर करो, क्योंकि मंदर साढ़ी धरोहर ऐ। सोचो, इस मंदर गी कि'यां-कि'यां खड़ा कीते दा ऐ। सोचो, जि'नें किन्नी मेहनत कीती दी ऐ। साढ़ी माता होरें सानूं सनांदे हे, दादी साढ़ी सनांदी ही, आखा दी, "पानी टप्पी-टप्पी सानूं गैंठिया होई गेआ, गराहियां करी-करी।" ते बंधुओ, जे असें मंदर निं सांभगे ते कु'न सांभग? नारद जी जिसलै सत्संग सना दे हे धर्मराज गी, ते इक सोने दा विमान आई गेआ। "महाराज जी, सोने दे विमान च जा दा, तुसीं एह्दे वास्ते सोने दा विमान कैं भेजेआ?" आखन लगे, "जीवन दे विच इ'नें इक बारी श्रीमद् भागवत महापुराण दी कथा कराई ही, रामचरित्र मानस दी कथा करवाई ही, शिव पुराण दी कथा कराई ही, सत्संग प्रवचन करवाए दे ऐ, सत्संग करवाए दे ऐ, कीर्तन करवाए दे ऐ, बड्डे-बड्डे ज्ञान यज्ञ करवाए दे ऐ।" ज्ञान यज्ञ कुसी आखदे? इ'यां चार-पंज लोकां गी किट्ठे करियै ते उ'नेंगी ज्ञान दी गल्ल सनानी, ज्ञान यज्ञ। ते भगवान ने गीता च आखे दा, "सब यज्ञों में ज्ञान यज्ञ मैं हूं।" फिर कथा वार्ता कीर्तन ते परमात्मा ही होया ना। उ'आं मेरी भाशा सारें गी समझ आवा दी? दस्सो बई, सारें गी शैल लग्गा दी कि नेईं लग्गा दी? बोला दे निं तुसीं कोई बी? जां शर्म करा दे मेरे कोलों? दूआ इक चांदी दा विमान आई गेआ। नारद जी पुच्छन लगे धर्मराजे गी, "धर्मराजा, एह् चांदी दे विमान च जा दा, इ'न्नै ऐसा केह् पुन्न कीते दा?" आखन लगे धर्मराज जी, आखन लगे नारद जी, एह् मस्तपुर ग्रां दे विच इक शिव जी दा मंदर होंदा हा, उस मंदर दे विच जाइयै झाड़ू मारदा हा। तां करियै परमात्मा ने एह्दे वास्ते चांदी दा विमान भेजेआ। ते साढ़े वास्ते केह् भेजना? उइयो पेड़, कान्नेआं दी बनी दी पेड़ होनी ऐ, एह्दे कोल बद्ध सानूं केह् लब्भना? कक्ख निं लब्भना। बड़े भाग्य मानुष तन पावा, बड़ी किरपा दे कन्नै एह् मनुक्ख जन्म सानूं लब्भे दा ऐ, इस जन्म गी सफल करो। जे एह् मनुक्ख जन्म बी असें खाने च, पीने च, सोने च, बच्चे पैदा करने च गुजारी ओड़ेआ, ते साढ़े कोलों खरा ते सूर, जिसी परमात्मा ने जैसा जैसा कम्म दित्ते दा, ऐसा ऐसा कम्म करा दा। भगवान दी कथा दी किन्नी महिमा होंदी। भागवत कथा दे दूजे खंड दे विच 10वां अध्याय आंदा, 10वें अध्याय दे विच गोपी गीत आंदा। उस गोपी गीत दे विच गोपियां ने स्टैंप लाई दी कि भगवान दी कथा सुनने कन्नै केह् होंदा। जे आखो ते सनावां श्लोक जां सिद्धी कथा सनावां? हैं? तव कथामृतम् तप्त जीवनम्। कविभिरीडितम् कल्मषापहम्। श्रवणमङ्गलम् श्रीमदाततम् भुवि गृणन्ति ते भूरिदा जना। गोपियां आखा दियां, गोपी गीत। तव कथामृतम तप्त जीवनम। हे श्याम सुंदर, तेरी कथा अमृत दे समान ऐ, तेरा नाम अमृत दे समान ऐ। तेरे नाम दी बड्डे-बड्डे कवि विरीडितम, बड्डे-बड्डे कवियां ने तेरे नाम उप्पर कविता लिखी दियां, लेकिन ओह् बी सारे जने, ओह् बी तेरा पूरा ज्ञान नेईं पाई सकदे। पर हां श्याम सुंदर, अहें इन्नियां गल्ल तुगी जरूर आखनी ऐ, तव कथामृतम तप्त जीवनम कवि विरीडितम श्रवण मंगलम। तेरी कथा सुनने मात्र कन्नै इंसान दा मंगल होई जंदा। तो ये सुनेओ क्या आखना, तेरी कथा, तेरा सत्संग सुनने कन्नै केह् होंदा? श्रवण मंगलम, सुनने मात्र कन्नै मंगल होई जंदा। बई गोपियां आखा दियां, सुनने मात्र कन्नै मंगल होई जंदा, फिर होंदा होना, फिर होंदा होना ना। ताइयें गोपियां ने गोपी गीत च आखे दा, ते गोपियां कोई साढ़े आंगू तो है नहीं सधारण, ओह् ते ऋषि मुनि हे। ते ऋषि मुनियां दा तत्थ कड्ढे दा ऐ कि भगवान दी कथा सुनने कन्नै केह् होंदा? मंगल होई जंदा। सुनना, जियां तुसीं सारे लोग सुना दे, तुसीं श्रोता हो, मैं वक्ता जेह्ड़ा सनाना, तुसीं सारे श्रोता हो। श्रावण मास दे पैह्ले अध्याय दे विच लिखे दा, तुहानू चेता होवे जां नेईं चेता होवे, पर मिगी चेता ऐ। मैं पिछले साल कथा कीती ही ना इत्थे, ते मिगी चेता, मैं अजें कथा पढ़ी नहीं, हल्ले पिछले साल दी पढ़ी दी ऐ। ओह्दे विच पैह्ले अध्याय दे विच श्रोता दे लक्षण दस्से दे ऐ। कि आखे दा उ'नें, उ'नें पैह्ले अध्याय दे विच श्रावण मास दी कथा च एह् आखे दा कि जेह्ड़ा इंसान भगवान दी कथा सुनदा ऐ, ओह् भगवान दा प्रेमी ऐ। स्कंद पुराण दे विचों श्रावण महात्म लेदा, ते विच केह् लिखे दा? श्रवणं सर्वधर्मेभ्यो वरं मन्ये तपोधना वैकुण्ठस्थो यथा कृष्णः श्रवणाद् यस्य लभ्यते। जेह्ड़ा भगवान दी कथा सुनदा, ओह् भगवान दा प्रेमी होंदा। उसी भगवान दा वैकुंठ लोक लभदा, जेह्ड़ा ध्रोइयै कथा सुनदा। धुंधकारी ने कथा सुनी ही ना ध्रोइयै, ते उसी वैकुंठ लोक लब्भेआ भगवान दा। देवराज ब्राह्मण हा, शिव पुराण दी कथा च आंदा, ते उन्नै भी शिव पुराण दी कथा सुनी। सारी जिंदगी गलत कम्म कीते दे हे, वैश्यावृत्ति कीती दी ही, पराई नारियां दा संग कीते दा हा, लेकिन भगवान दे लोक चली गेआ भगवान दी कथा सुनियै। चंचुला, उन्नै भी पराए पुरुषां दा संग कीते दा हा, लेकिन भगवान दी कथा सुनी ते भगवान दे लोक गी चली गे। एह् ते ओह्दे उप्पर ही किरपा होई सकदी ऐ जेह्दे उप्पर गुरु दी किरपा होवे। ते किन्ने लोक आ जि'नें हाले गुरु धारण नेईं कीते दा? करो हत्थ खड़े जि'नें गुरु नेईं बनाए दा हाले। सनाओ, जि'नें अजे गुरु, शर्माओ नहीं, मेरे सामने नहीं तुसीं आखना, भगवान शंकर दे सामने आखो। आखो, मेरे कर्म दिक्खो, किन्ने नीच मेरे कर्म ऐ। अज्ज तक मैं इन्ने साल दा होई गेआ, अज्ज तक मिगी कोई गुरु नहीं लब्भेआ। गुरु लब्भेआ नहीं, मेरे कर्म इन्ने माड़े ऐ कि परमात्मा ने गुरु मेरे दरवाजे पर नहीं भेजेआ। निगुरा मुझको ना मिले, पापी मिले हजार। एक निगुरे के शीश पर लख पापियों का भार। सियावर राम जय जय राम, मेरे मन वसियो। सीताराम सीताराम, मेरे मन वसियो सीताराम, मेरे प्रभु राम सीताराम, मेरे प्रभु राम सीताराम। सीताराम सीताराम, सीताराम सीताराम, मेरे मन वसियो सीताराम, मेरे मन वसियो सीताराम, मेरे प्रभु राम सीताराम, मेरे प्रभु राम सीताराम, मेरे मन वसियो सीताराम, मेरे मन वसियो सीताराम। सीताराम सीताराम, सीताराम सीताराम, राधे श्याम राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम। सीताराम सीताराम, सीताराम सीताराम, राधे श्याम राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम। 16वीं म्हीने दी कथा दे विच पैह्ले अध्याय दे विच लिखे दा कि जेह्ड़ा भगवान दी कथा सुनदा, ओह् भगवान दा प्यारा होंदा। सूत जी महाराज 88,000 ऋषियें गी पवित्र गंगा दी बेदी दे उप्पर बैठे दे ते स्कंद पुराण दी जि'यां कथा चली ना, ते ओह्दे विच उ'नां ने श्रावण मास दी कथा दा म्हात्म सनाया। एह् जेह्ड़ी श्रावण मास दी कथा ऐ, इसी में तुहानू संक्षेप च सनाना, क्योंकि 32 अध्याय ऐ। ते 32 अध्याय तुहानू कुत्थै चेता रौह्ने? अच्छा, में इक प्रश्न करना चाह्न्नां, मिगी उत्तर देओ उस प्रश्न दा। अज्ज तो 2 साल पैह्ले संत श्री जोगिंद्र शास्त्री जी महाराज जी दी कथा होई ही। मिगी सनाओ, उ'नें पैह्ले दिन दी कथा च केह् सनाया? दस्सो। दूजे दिन दी कथा च केह् सनाया? सीताराम, सीताराम, सीताराम। सारा कक्ख नहीं चेता। सुनना, सुनना भक्ति ऐ भाई, पैह्ली भक्ति, नौ प्रकार दी भक्ति ऐ। दूसरे अध्याय दे विच लिखे दा कि यूं तो सावन का महीने के एक-एक दिन बड़े पवित्र हैं। यदि कोई सावन के महीने को पूरा व्रतोपवास करता है, भगवान शंकर का वो प्रिय होता है। जेह्ड़ा सौन म्हीना सारा बर्त रखदा, ओह् भगवान शंकर दा प्यारा होंदा। इस सौन दे म्हीने दे विच अपने गुरु दी सेवा दा बड़ा म्हत्तव ऐ। शंकर दी सेवा कोलों बी बद्ध गुरु दी सेवा दा म्हत्तव दस्से दा ऐ। गुरु ते उसलै गै प्रसन्न होना ऐ, भगवान ने उस समय प्रसन्न होना ऐ जिस समय अस गुरु गी प्रसन्न करगे। गुरु बिना भवनिधि तरहि ना कोई, जो विरंची शंकर सम होई। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बस इसे प्रकार संतां दा आशीर्वाद चाहिदा। बोला दे इयो न, मैं नहीं बोला दा। मैं पैह्ले बोलेआ, मखा बोलना तुसीं, मैं नहीं बोलना। आखा दे बैठी जा यार, बोली ओड़गा, कोई गल्ल नहीं। ताड़ी नहीं मारनी। साडे स्थानीय महंत न। अंदर पता नहीं भगवान है जां नहीं, एह् साक्षात परमात्मा ही हो। संत साक्षात चलदे फिरदे परमात्मा होंदे। मैं सना दा हा ना, संत समागम, हरि कथा, एहो जे संतां दा संग करना, गुरु महाराज जे संतां दा संग करना, इंदे कोलों भगवान दी कथा सुनना। दो चीजां बड़ियां औखियां, पैसा, धेले, धियां पुत्तर ते पापियां दे घर, कंजरां दे घर बड़े होंदे आ, पर कोई लेखे थोड़ी होंदे ओह्। ऐसे संतां दा संग करो, तरी जागे। मैं अपने अनुभव दे नाल बोला ना। होई सकदा थुआड़ी उमरां मेरे कोल डबल डबल, ट्रिपल ट्रिपल होन, तिन्न गुणा ज्यादा होन, पर जिन्नी मेरी उम्र ऐ, ओह्दे अनुभव दे अनुसार संत चलदे फिरदे तीर्थ होंदे। मैं नहीं आखा दा, रामायण च लिखे दा कि संत जित्थे चरण धरन, ओह् तीर्थराज प्रयाग ऐ। संत जित्थे चरण धरी ओड़न, उही तीर्थराज प्रयाग ऐ। संत जित्थे पैर धरी ओड़न, उत्थे गै मेले लग्गी जंदे। साढ़े गुरु महाराज जिंदे सानिध्य दे विच रहियै मैं भगवान दा नाम प्रचार करा ना, जिस समें जित्थे उन्होंने आश्रम बनाए दा, आखदे उस समें उत्थे दिने दपैह्री इ'यां भूत प्रेत चींकां मारदे हे। ते अज्ज उस जगह उप्पर जाओ, संत ने पैरा रखेआ उत्थे, अज्ज उस जंगल दे विच मंगल होई गेदा। उस जंगल दे विच, उस भूत प्रेत स्थाना दे विच अज्ज साक्षात देवी देवता विराजमान होए दे। देवी देवता भी मंदर च उन्नी देर तक रैंह्दे ऐ, जिन्नी देर तक संत भगवान दा सम्मान होवे, जिन्नी देर तक संत दे विच परमात्मा दा रूप दिक्खेआ जाए। जिसलै असें संतां गी भी अपने वांगू इ'यां आम समझना शुरू करी ओड़चै, ते फिर भी पंतां कोल टिबड़े दस्सने दी केह् लोड़ ऐ? जाओ पंतां कोल टिबड़े दस्सो जाइयै। हत्था दियां लकीरां चेंज करना चांह्दे ओ ते संतां दी सेवा करो। सारी कथा दा सार ऐ, अपने शनि ग्रह, मंगल, सोम, बुध, शुक्र, शनि, राहु, केतु, सर्व ग्रह, जेह्ड़े बी ग्रह, उ'नेंगी शांत करना चांह्दे ओ ते पोचे मारो मंदर। कोई तुहानू टिबड़ा दस्सने दी लोड़ नहीं पौनी, मंदर आइयै सेवा करो। टाइम कड्ढियै अपना कम्म धंधा निपटाइयै ते फिर आओ। श्रावण मास दी कथा दे दूजे अध्याय च लिखे दा कि इ'यां ते सारा म्हीना शुद्ध ऐ, पर फिर भी सप्ताह 7 दिन होंदे, अलग-अलग बरतां दा वर्णन कीते दा। सब तो पैह्ले सोमवार दे बरत दा वर्णन कीते दा ऐ कि सोमवार दा बरत यदि होई सके ते निराहार करना चाहिदा, नेईं होवे ते रोटक नाम दा बरत करी सकदे ओ, जेह्दे विच 4 बजे रोट बनाइयै नंदी गी दिंदे, फिर आपूं प्रसाद पांदे ना, उस बरत दा उल्लेख कीते दा। जिसलै 16 सोमवार होई जान ते उस बरत गी मोखी ओड़ना, एह् उस कथा च लिखे दा। मंगलवार दा बरत मंगला गौरी दा होंदा, माता रानी दा बरत होंदा। बुधवार भगवान विष्णु दा होंदा, वीरवार भगवान विष्णु दा होंदा, शुक्रवार भी माता रानी दा होंदा, शनिवार भी भगवान शंकर दा आखेआ गेआ। एह् सारे व्रतां दी विधियां दस्सी दियां, पर इन्ने सारे व्रत कोई कुत्थै रक्खने? मेरे आंगू खाने गी नेईं, एड्डी लम्मी जीभ लमकाई दी होंदी ऐ, ते फिर इन्ने व्रत कुत्थै रक्खी सकदे? नेईं रक्खी सकदे। उ'नें आखेआ, सौन म्हीने दे बिच कोई इक सोमवार दा व्रत बी रक्खी लै ना, ते भगवान आखा दे, "मैं उसी भी स्वीकार करी लैगा।" फिर भगवान ने आखेआ, "कोई व्रत भी नहीं रखदा, कोई इक लोटा जल मेरे उप्पर चढ़ाई ओड़े, मैं ओह्दे च भी प्रसन्न होई जन्ना।" सौन म्हीने दी कथा दे विच लिखे दा कि बड़ी सुच्ची, सिंपल, सादी भक्ति करनी। इ'यां मते पखंडां च नहीं पौना ते ना मते ज्ञानी बनना। इ'यां दरम्याने रौह्ना, सिंपल सादे रौह्ना, क्योंकि मता ज्ञान भी आई जाग, ओह् उल्टा अहंकार दा घर ऐ, सारी बमारियां दा जड़ ऐ। घमंड नेईं होना चाहिदा। गुरु महाराज जी सनांदे, दोआं बंदेआं वास्ते रब दे दरवाजे बंद होंदे आ। इक जेह्ड़े अंदर मैं होंदी, दूआ जेह्ड़ा चलाक होंदा, जेह्ड़ा अंदरों कुछ होंदा ते बाह्रों भगवान गी कुछ दसदा। पूतना आई ही ना, बड़ा शैल मेकअप करियै, ऐन फर्स्ट क्लास बनियै आई ही, गोपी बनियै। भगवान ने आखेआ, "मेरे सामने ड्रामा नहीं चलदा, अंदरों कुछ होर ते बाह्रों कुछ होर।" भगवान आखा दे, "मैं पखंड नहीं जानदा रे।" जियां पूतना दे दुद्ध दी सीकर मारी भगवान ने, जियां भगवान ने सीक बट्टी, अपने असली रूप च आई। भगवान ने आखेआ, "हून मजा आया, अपने असली रूप च तू आई।" भगवान सामने इ'यां बिल्कुल इ'यां विनम्र होइयै जाना, एह् आखना, "परमात्मा, मैं पता नहीं केह्ड़े पापियां दे विच फसे दा ऐ, पापां दे विच फसे दा, हे प्रभु, मेरा उद्धार करेआं, मिगी चरनी लायां, मिगी लेखे लायां, मेरी भक्ति गी लेखे लायां।" ते मना दे विच साढ़े भाव नहीं होंदा, ते शिव जी पर मूंगी दी दाल, काले चने, मांह्, चौल, पता नहीं केह् केह्, कोई कनेर दे फुल्ल चढ़ा दा, कोई एह् करा दा, कोई ओह् करा दा, कोई पूड़ियां बनाई बनाई चाढ़ा दा। बंधुओ, तो पूड़ियां ने केह् करना? मना च भाव ही नहीं होया ते पूड़ियां केह् करनियां? भाव का भूखा हूँ मैं, बस भाव ही एक सार है। भाव से जो भजे मुझे, तो भव से बेड़ा पार है। भगवान आखा दे, कोई भाव कन्नै मिगी हस्सियै बी बुलाई ओड़े ना, ते भगवान आखा दे, मैं उसी बी स्वीकार करी लैना। ते भाव नहीं होवे ते भावें छप्पन भोग चढ़ाओ, मैं तां बी स्वीकार नहीं करदा। विदुरानी दा साग खादा हा ना भगवान ने, ओह्दे साग च केह् हा? केह् हा बिच? लून बी निं हा, मर्च बी निं ही, इन्नी गरीब हे, पर बिच भाव हा, प्रेम हा। ग्वाले मुंहा च कड्ढी दी चीज भगवान गी दिंदे हे खाने वास्ते, ते भगवान खुशी खुशी खंदे हे। कैं? भाव। मेरा मोहन प्यारा मन जावे। एह् सत्संग जेह्ड़ा ऐ, उस कृष्ण गी रिझाने वास्ते ऐ, तुहानू सनाने वास्ते नेईं ऐ। तुहानू रिझाइयै मैं केह् करना, तुहानू मनाइयै मैं केह् करना? उस मुरली आह्ले गी मनाना जिन्न जन्म दित्ते दा ऐ। मैं ते अपनी मां और पिता गी प्रणाम करना। लोकी मिगी प्रणाम जिसलै करदे ना, लोक पैरां हत्थ लांदे, मैं आखना, "ना भाई, ऐसा मेरे च कुछ नहीं है। पैरां हत्थ लाना ते मेरे गुरु महाराज दे लाओ, पैरां हत्थ लाना ते देवी हुंदे लाओ, पैरां हत्थ लाना ते मेरी मां दे लाओ।" जननी जने तो भक्त जने, या दाता शूर वीर। नहीं तो जननी बांझ रहे, काहे को गवाए नीर। जे भक्ति करने आह्ला पुत्र नहीं पैदा करी सको, तो पुत्रा दा फायदा केह् ऐ? एह् मैं नेईं, शास्त्र दियां गल्लां न, एह् मैं नहीं आखा दा, मेरा कुछ भी नहीं है। सब शास्त्र दियां गल्लां, और शास्त्र किसे मनुक्ख ने नहीं लिखे दे, साक्षात वेद व्यास भगवान दी वाणी है और गणेश भगवान ने लिखे दे है। उसी रिझाना। मेरा मोहन प्यारा मन जावे, असां जग नूं मना के की लैना। मेरे दिल विच मोहन वस जावे, असां जग नूं मना के की लैना। शाबाश, ताली। मेरे मन विच मोहन वस जावे, असां जाके की लैना। मन विच मोहन बस जावे, असां जग नूं मना के की लैना। मेरा मोहन प्यारा मन जावे, असां जग नूं मना के की लैना। मेरा मोहन प्यारा बस जावे, असां जग नूं मना के की लैना। श्री राधे हरि बोल, बड़े प्यार से दोनों हाथ उठा के जय हो। हरि बोल। ए सरे अमानत मोहन दी, दर दर ते झुकाया नहीं जांदा। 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 ए दिल अमानत प्रीतम दी, दर दर ते लगाया नहीं जांदा। दर दर ते लगाया नहीं जांदा। दर दर ते लगाया नहीं जांदा। मेरा मोहन प्यारा मन जावे, असां जग नूं हसा के की लैना। असां जग नूं मना के की लैना। असां जग नूं मना के की लैना। असां जग नूं मना के की लैना। इक बारी तेरा जो दीदार मिले, कच्ची कलियां तों आपां की लैना। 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 ए दिल अमानत सतगुरु दी, दर दर ते लगाया नहीं जांदा। दर दर ते लगाया नहीं जांदा। मेरा मोहन प्यारा मन जावे, असां जग नूं मना के की लैना। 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 श्री राधे हरि बोल। ताली की सेवा बड़े भाव से। जय हो। ए प्यार दा पाड़ा सौखा नहीं, जिंद तली ते रखनी पैंदी ऐ। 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 हर इक दी सैह्नी पैंदी ऐ, गल्ल सबर दी करनी पैंदी ऐ। गल्ल सबर दी करनी पैंदी ऐ। अज्ज जिसलै फुल्लां दे हार गले च पौंदे ते मैं सोचना, परमात्मा, ओह् समें बी ऐ हा जिस समें लोक जुत्तियां दे हार गले पांदे। ते प्यार दा प्हाड़ा सौखा नहीं, जिंद तली ते रखनी पैंदी ऐ, हर इक गी सैह्नी पौंदी ऐ। मतलब, बड़ियां गल्लां सुनी दियां इस गद्दी उप्पर बैठने कोला, बहुत गल्लां सुनी दियां, अंदर रक्खी दियां, कृष्ण गी सनाई दियां। और ओह् अंदर रक्खी, जिसलै कृष्ण गी सनाइयां ते कृष्ण ने इत्थै भेजी ओड़ेआ गुरु दे चरणां च। हर इक दी सैह्नी पैंदी ऐ, गल्ल सबर दी करनी पैंदी ऐ। हर इक दी सैह्नी पैंदी ऐ, गल्ल सबर दी करनी पैंदी ऐ। गल्ल सबर दी करनी पैंदी ऐ। मेरा मोहन प्यारा मन जावे, असां जग नूं मना के की लैना। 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 जय श्री राधे श्याम। सौन म्हीने दे विच परमात्मा गी रिझाने दा सानूं मौका लब्भे दा। इस सावन दे म्हीने दे विच भगवान विष्णु ने 1000 कमलां दे फुल्लां कन्नै भगवान शंकर दा पूजन कीता। ते इसी सावन दे म्हीने दे विच 1000 बिलपत्र कन्नै लक्ष्मी माता ने जिसलै भगवान शंकर दा पूजन कीता, ते भगवान शंकर ने लक्ष्मी जी गी आखेआ, "वरदान मंगो।" ते उसलै लक्ष्मी ने वरदान मंगेआ हा कि जेह्ड़ा शंकर दे उप्पर इक बिलपत्र चाढ़ग, ओह्दे घर लक्ष्मी दा अभाव नेईं होग। उस समें लक्ष्मी दा नाम महालक्ष्मी पेई गेआ। जेह्ड़ा महादेव दी पूजा करदा, ओह्दे नां अग्गें महा लग्गी जंदा। लक्ष्मी नाम पेई, महालक्ष्मी नाम पेई गेआ। एह् शास्त्र दियां गल्लां झूठियां ते होई निं सकदियां। इस सावन दे म्हीने दे विच जिन्ना दान, पुन्न, लंगर, भंडारे करी लैओ, उन्ने घट्ट ऐ। क्योंकि केई बारी केह् होंदा कि विशेष कुछ दिन होंदे आ जदूं पुन्न मता लभदा। इ'यां ते रोज करो पुन्न लभदा, लेकिन केई बारी ऐसा विशेष दिन होंदे जेह्दे विच दान पुन्न करने कन्नै केह् होंदा, फल मता लभदा। म्हीने च चार दिन होंदे, सौन म्हीने दी कथा च लिखे दा, म्हीने दे चार दिन होंदे दान करने आह्ले, एकादशी, कास्ती, द्वादशी, संगरांद और पुन्नेआ। इ'नें चार दिनां दे विच केह् करना चाहिदा? दान करना चाहिदा। सुपात्र गी, ऐसा ब्राह्मण होवे दान लैने आह्ला, जेह्ड़ा ब्राह्मण त्रिकाल संध्या करदा होवे, तिन्न बारी जप करदा होवे, इक बारी सवेरे, इक बारी दपैह्री, इक बारी शामी। जेह्ड़ा त्रिकाल संध्या नेईं करदा, ओह् ब्राह्मण दान लैने दा हकदार नेईं ऐ। मत दान चुक्केओ। जेह्ड़ा तिन्न टाइम भक्ति नेईं करदा, जेह्ड़ा हवन रोज नेईं करदा, जेह्ड़ा गायत्री मंत्र दा जाप नेईं करदा, ऐसे बंदे गी दान लैने दा कोई अधिकार नेईं। जेह्ड़ा गायत्री नेईं जप करदा, ओह् दान नेईं लेई सकदा। दान करो, ऐसे बंदे गी दान करो जिदे पर तुहानू 100% यकीन होवे, जे मैं इसी 10 रपेऽ दित्ते ऐ, ते इस 10 रपेऽ कन्नै कुतै बीड़ी सिगरट नहीं पी लै। दान लैने आह्ला भी नरका गेआ ते देने आह्ला भी नरका गेआ। ऐसे संत, ऐसे महापुरुष गी दान देओ, जेह्ड़ा थुआड़े पैसे जेह्ड़े ऐ, ओह् चंगे कम्मां च लाए, कोई दान करने च लाए, कोई साधु सेवा च लाए, कोई कथा वार्ता होआ दी ओह्दे बिच लाए। ऐसे संत महापुरुष गी दान देना चाहिदा। फिर कल्याण होंदा। ते जे दान देओ ते फिर उसी गलत जगह लाओ, ओह् नरक दा वासी होंदा। देने आह्ला भी ते लैने आह्ला। मैं सना दा हा भगवान दी कथा। सौन म्हीने दी कथा दे 32वें अध्याय दे विच लिखे दा, लास्ट च, "जो गुरु और शंकर में भेद करता है, उसे काल रौरव नाम का नरक, करोड़ां जन्मां तक उसी काल रौरव नाम दे नरक च उसी नरक दा कीड़ा बनने पौंदा, जेह्ड़ा गुरु और शिव जी दे विच भेद करे।" गुरु ही शिव है। गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु, गुरु रे देवो महेश्वरा, गुरु रे साक्षात, गुरु गी परब्रह्म आखी ओड़ेआ। गुरु कोई सधारण चीज थोड़ी होंदी ऐ कि गुरु कोई साढ़े आंगू ऐ। गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु, गुरु रे देवो महेश्वरा। जेह्ड़ा गुरु और शिव जी च फर्क करदा, उसी काल रौरव नाम दा नरक लगदा। क्योंकि गुरु इक ऐसा तत्व होंदा, जिस तत्व दा व्याख्या करना बड़ी औखी ऐ। कथा करनी सौखी ऐ, कीर्तन करना सौखा, लेकिन गुरु दी महिमा दा वर्णन करना बड़ा औखा। गुरु दी महिमा दा वर्णन करना बड़ा औखा। गुरु ते रब ऐ, गुरु ते रब होंदा। पंजमें गुरु अर्जुन देव हे ना, इक बारी उ'नें फरमान भेजेआ, "जाओ पिंडा पिंडा जाइयै आखो कि गुरु घर दी सेवा ऐ ते कुछ दान देओ।" गुरु घर बना दा हा, गुरु घर बनाने वास्ते कोई दान सेवा करो। ते इ'यां पिंड च गुरु दे शिष्य आए, आखन लगे, "गुरु महाराज गी कुछ कौड्डियां," उस समें कौड्डियां चलदियां, "कौड्डियां दी लोड़ ऐ।" ते इ'यां जि'यां सड़का च बाहर बंदे बैठे दे, उं'दे च इक बंदा हा सरदार, ते मना च आया कि मैं बी गुरु घर दान करां। सुनेओ, दान, स्हेई दान दित्ते दा होवे ते बंदे कोल केह् कुछ नहीं आंदा। जि'यां ओह्दे मना च आया कि मैं बी गुरु घर दान करने वास्ते जावां, ते बंधुओ, अपने घर जंदा, अपनी घर आह्ली गी आखदा, "भागवाने, गुरु घर दे बंदे आए दे ऐ, मैं सेवा करना चाहना ऐ। कोई कौड्डी ऐ, ट्रैंक ते होना, कोई कौड्डी लब्भी आई।" गरीब हा ना बेचारा, ते गरीब ओह्दे कोलों बी सच्चा होंदा ते रब कोलों बी सच्चा होंदा। जि'यां घर आह्ली गी आखेआ, आखन लगी, "कुछ नहीं ऐ," ते रोन लगी पेआ। मोटे मोटे अत्थरुएं कन्नै रोंदा, आखदा कि अज्ज मैं इन्ना लाचार होई गेआ कि गुरु घर सेवा ऐ ते मेरे कोल 1 रपेआ बी नहीं। एह् परमात्मा, मिगी इन्ना गरीब बनाया, मिगी इन्ना ते जोगा बनाई ओड़ना हा कि गुरु घर सेवा करां। घर आह्ले आखदे, "कैं रोआ दे? ध्याड़ी नहीं लग्गी अज्ज?" आखन लगे, "ध्याड़ी भी नहीं लग्गी, भुक्खे रेही लैंग, लेकिन मेरे गुरु दे शिष्य आए दे न, जे ओह् खाली टुरी गे ते मैं परमात्मा गी केह् मूंह दस्सां? केह् आखां उस परमात्मा गी मैं?" आखन लगा, "भागवाने, सौ थां होई सकदा, ख'ल्लों कोई कौड्डी निकली आए।" जि'यां ब्हारी मारी ते कोई कौड्डी निकली आई बाहर। कौड्डी मतलब उस समें दे रपेइये होंदे। जि'यां कौड्डी कड्ढी ना बाहर, ते दौड़ेआ अपनी घर आह्ली गी लेइयै, "चल भागवाने मंदर चल, उ'नें चली जाना, तौल कर, तौल कर।" जि'यां मंदर पुज्जे ते दिक्खेआ कि ओह् ते चली गे, बड़ी दूर पुज्जी गेदे। आखन लगा, "ओह् चली गे, पर मैं ते जाई सकना ना गुरु घर।" में ते गुरु दे घर जाई सकना दान देने वास्ते। जियां गुरु दे दरबार च पुज्जा, अग्गें इ'यां हजारां लोक बैठे दे, इन्नी भीड़ लग्गी दी, जियां इत्थै हून इन्नी तदाद च संख्या बैठी दी ऐ। ते पिच्छे बचारा जाइयै बैठी गेआ इ'यां करियै। ते गुरु ते रब्ब होंदा ना, गुरु गी ते सब पता होंदा। गुरु परमात्मा जी होया। गुरु ने अपने शिष्यें गी फरमान भेजेआ कि भई सभा दे विच कुसै ने दान लेआंदे दा ते इत्थै रक्खो, कौड़ियां दा ढेर लग्गे दा, लाओ। हून कौड़ियां दे बड्डे बड्डे लोक 500, 1000, 2000 कौड़ियां देआ दे न। ते उस सरदार कोल, बेचारे कोल इक कौड़ी। शर्म आई गेई कि एड्डे एड्डे कौड़ियां दे ढेर लग्गे दे ते में अपने गुरु घर सिर्फ इक कौड़ी दान कराना। शर्म आई गेई कि मेरी बेइज्जती होनी ऐ, गुरु महाराज दी बेइज्जती होनी ऐ जे गुरु गी में इक कौड़ी दित्ती ते। जियां गुरु महाराज ने आखेआ मुड़ियै कि सभा दे विच कुसै ने कुछ लेआंदे दा ते भी अग्गें चाढ़ी ओड़ो। आखन लगे, शिष्य आखन लगे, "महाराज, सारेआं दा दान आई गेआ।" गुरु महाराज आखन लगे, "अजे दान पूरा नहीं आया, कोई ते अजे है जेह्ड़ा जि'नें दान लेआंदे दा, देआ दा नहीं है।" फिर आखेआ, "भई गुरु महाराज ने लंगर खान जाना ऐ, प्रसादा छकन जाना ऐ, जे कुसै दान लेआंदे दा ते देई ओड़ो।" ख'ल्ले मूंह करियै बेचारा रोआ दा, आखा दा, "ए सच्चा पातशाह, ए गुरु महाराज जी, मिगी इन्ना गरीब बनाई ओड़ेआ, अज्ज तुहानू दान देने च बी शर्म आवा दी ऐ। मिगी बी तुसीं योग्य बनाए दा होंदा ते में बी दान करदा।" अज्ज गुरु अर्जुन देव जी, साक्षात गुरु महाराज जी उट्ठे न अपने सिंहासन दे उप्परों ते सभा दे विच उस सरदार दे कोल चलिए ते उस सरदार गी आखदे, "सरदारा, लिया जेह्ड़ी तू कौड़ी लेआंदी दी ऐ, मेरे हत्था च रख।" दिक्खो, गुरु गी कि'यां पता लग्गी गेआ? गुरु शिव ऐ, गुरु परमात्मा ऐ। असें जिस महाराज जी दे सानिध्य दे विच रैह्ने आं ना, संत श्री जोगिंद्र शास्त्री जी महाराज, दिक्खने च ते बड़े सधारण लगदे न, तंबी कुर्ता पाए दा होंदा, लेकिन ज्ञान क्या ओह्दी अथाह सीमा। में बी उं'दी शरण च रैह्ना ना, ते कुछ दिक्खियै रैह्ना। बड़ा कुछ ऐ, बहुत कुछ ऐ जो इंसान गी चाहिदा सच्चा सौदा, ओह् सौदा उस संत दे कोल ऐ। में उस चीज गी दिक्खेआ, तां ओह्दे कन्नै गेआ। जि'नें जि'नें दिक्खेआ, उं'दे कन्नै लग्गे दे न, जि'नें नेईं दिक्खेआ, ओह् इत्थै न अज्ज। इन्ने सिंपल, इन्ने सरल, इन्ने सादे। कोई उ'नेंगी आखे ना, "महाराज जी, तुसीं धोती नेईं पांदे, तुसीं महाराज तंबी कुर्ते च रौंह्दे ओ, तुसीं शास्त्री ओ, सानू तुसीं धोती पुआई ओड़दे आपूं तंबी कुर्ते च।" आखन लगे, "चेले दी टौह्र होनी चाहिदी, गुरु दी टौह्र नेईं होनी चाहिदी।" में, "नेईं महाराज, गुरु दी ते बी टौह्र होनी चाहिदी।" सिंपल, सादे, इकदम इ'यां कोई पहचानी गै नेईं सकदा कि भगवान दी कथा करने आह्ले न। कथा करने आह्ले ते बड़े न अज्ज कथा करा दे, लेकिन ओह् सिर्फ कथा करने आह्ले नेईं हैन। मत एह् सोचो कि सिर्फ इ'यां कथा करने वास्तै आए ते चली गे। में आपूं अपनी अक्खां कन्नै दिक्खे दा साक्षात परमात्मा दा स्वरूप ऐ, अपनी अक्खां कन्नै दिक्खे दा। ऐसे ऐसे लोक, मकेरियां दे बिच कथा होआ दी ही महाराज जी हून, ते मेरे वर्गा, मेरे जिड्डा मुड़ा, ते इ'यां पागल, बुत्त बेचारा बोलदा गै नेईं, बेचारा बोलदा नेईं, चालदा नेईं। ते महाराज मुकेरियां हाजीपुर रोड दे उप्पर खुंडा पिंड पौंदा ऐ। जस्ट हुनै कथा खत्म होई ऐ, जे कोई हफ्ता पैह्ले। ते प्यो आया ते प्यो रोन लगा, आखन लगा, "महाराज, 24 सालां दा मुड़ा ते इ'यां शदाइयां लेखे, भूतां लेखे बैठी रौंह्दा, ना कोई गल्ल करदा, ना कोई बात करदा।" ते महाराज उस समय शालीग्राम भगवान दी सेवा करा दे। महाराज जी शालीग्राम भगवान दी सेवा करदे न आश्रम दे विच। सवेरे 7 बजे करन बैठदे ते फिर 2 बजी जंदे आ, असें बी थक्की जन्ने बैठे बैठे, पर उ'नेंगी इन्ना आनंद आंदा, कोई स्हाब नहीं। फिर हवन करना रोज, सफाइयां आश्रम दियां रोज करनियां, आपूं सफाइयां करनियां। बंदे बी रक्खे दे साफ सफाइयां करने आह्ले, लेकिन जिन्नी देर तक आपूं गौशाला दे विच झाड़ू नहीं मारी लैन, जे महाराज जी हुंदा मिगी अंदर केई बारी फोन आंदा, आखन लगे, "शास्त्री जी से बात कर रहा हूँ।" मैं क्या, "महाराज जी, झाड़ू ऐ मारा दे यज्ञशाला दे विच, गौशाला दे विच, आश्रम दे विच।" मैं आखेआ, "महाराज जी, थुआड़े कोल ते हजारां सेवक न झाड़ू पोचे मारने आह्ले।" ते महाराज जी अग्गों केह् आखदे? आखदे, "गुरु दी सेवा गुरु दे पैर दबाने नेईं ऐ। गुरु दी सेवा, गुरु दा शरीर गुरु दा घर होंदा। गुरु दी घर दी सेवा गुरु दी सेवा ऐ।" गुरु दे पैर दबांदे रेह्, गुरु दे अग्गें पिच्छें फिरदे रेह्, ते आश्रम च इन्नी इन्नी बुड्ढ बज्झी जाए, ते ओह्दा केह् फायदा? इत्थै शिव जी कोलों मंगो, "भगवान पुत्तर देई ओड़ो, भगवान सरकारी नौकरी देई ओड़ो, एह् करी ओड़ो, ओह् करी ओड़ो।" ते इत्थै इन्नी इन्नी बुड्ढ बज्झी दी रौह्गी, ते ओह्दा केह् फायदा? मौसम कौन कुटिल खल कामी, जिन तन दियो ताही बिसरायो ऐ सो नमक हरामी। साडे कोलों बड्डा नमक हरामी कौन ऐ? जिस परमात्मा ने तन दित्ता, तन उप्पर पाने वास्ते कपड़ा दित्ता, सोचने वास्ते बुद्धि दित्ती, बोलने वास्ते जबान दित्ती, उसी पता हा जिसलै निक्का हारा होना ते एह् कुछ खाई नहीं सकदा, ते मुंहा च भगवान ने दंद नहीं रखे ते मां दे स्तनां दे विच दुद्ध पाई ओड़ेआ। फिर भगवान ने भी जाच दस्सी ओड़ी कि कि'यां सीकर बट्टने। बच्चे कोई जाच दसदा सीकर बट्टने दा? ना, परमात्मा दसदा। ओह् जि'यां प्यो आया ना, महाराज जी पूजा करा दे हे ते ब्हालेआ महाराज लाग्गे, आखन लगे, "महाराज, दृष्टि पाई।" पैह्ले ते महाराज ने दिक्खेआ नहीं, दिक्खेआ नहीं, दिक्खेआ नहीं, अपनी पूजा च मस्त हे। खैर, इत्थै बी आए दे हे चाची होरां नूं पता होना कि पूजा च कि'यां मस्त होंदे न ओह्। जिसलै प्यो रोया ना, ते महाराज ने सिर्फ इ'यां दृष्टि करी दिक्खेआ, इ'यां। मैं, "कोई गल्ल नहीं यार, ठीक होई जा।" शालीग्राम भगवान गी चरणामृत दित्ती। बंधुओ, तुसीं आखना कि मैं झूठ बोला ना। अज्ज उस मुड़े गी चरणामृत दित्ती ऐ भगवान दी, कल ओह् मुड़ा जेह्ड़ा चलियै नहीं आंदा, अपने आप चलियै महाराज जी कोल आया, महाराज जी गी प्रणाम कीता। जेह्ड़ा बोलदा नहीं हा, महाराज जी गी राम राम आखा दा। महाराज जी ने उसी 7 दिन चरणामृत दित्ती, 9 दिन, 9 दिन चरणामृत दित्ती। ऐसा पूरा ठीक होया, ऐसा ठीक होया। हुन दिसंबर म्हीने जग होया हा पिछली बारी, ओह् 9 दिन उत्थे सेवा करने वास्ते आया। ते हुन उंदे पिंड असें गेदे हे ते उस मुड़े दा ब्याह। ते प्यो आखदा, "महाराज, इक फल लग्गे दा हा, चलो ओह् बी फल तुसीं ठीक करी ओड़ेआ।" ते महाराज आखदे, "मेरे कोल मेरा कक्ख बी नहीं ऐ, शंकर भगवान बैठे दे करने आह्ले, कक्ख बी नहीं करदे।" एह् साढ़े तबला मास्टर बैठे दे, एह् कोई अज्ज दे महाराज दे नाल नहीं जुड़े दे, एह् जेह्ड़े तबला बजा दे। एह् इन्ने हारे हे जिसलै महाराज कन्नै लग्गे, मतलब महाराज जी दी सेवा दे विच लग्गे हे। एह् जिस समय बच्चा हा ना, इसी इक ऐसा असाध्य रोग होई गेआ, ऐसा असाध्य रोग होई गेआ कि आखदे कि डाक्टरां ने भी मतलब जवाब देई ओड़े दा हा, आखे दा कि नहीं, बचने दी कोई उम्मीद नहीं है। जिसलै दी माता, इस मुड़े दी माता, महाराज आखदे, मेरे अग्गे आई ते आखदी, झोली अड्डी मेरे अग्गें, आखन लगी, "महाराज जी, मेरा पुत्तर मेरी झोली पाई ओड़ो।" महाराज आखेआ, "केह् गल्ल होई ऐ?" आखन लगे, "महाराज, भरवट्टे बी झड़ी गेदे, बाल बी झड़ी गेदे, एह् बाह्मां दे बाल बी झड़ी गेदे सारे, ते मेरे पुत्तर गी बचाई लैओ। पुच्छी लैओ उस मुड़े गी जे में झूठ आखा ना ते।" महाराज आखन लगे कि में तेरे पुत्तर गी कि'यां बचावां? पैसे देई ओड़गा, इलाज कराई लैगा, पर एह् इलाज ठीक होने आह्ला नेईं ऐ। जिसलै बड़ी रोई ना मां एह्दी, ते महाराज जी अपने असली, आखदे असली रूप च उसलै आए। आखन लगे, "लिया पानी दा गड़ुआ लिया, मैं ब्राह्मण, मेरे सज्जे पैर दा अंगूठा धो।" ब्राह्मण दे पैर दा सज्जा अंगूठा धोने दा, संत दे पैर दे सज्जे अंगूठे गी धोने कन्नै कपिला गौदान करने दा फल लभदा। तां जिसलै गुरु महाराज घर आंदे ते लोक पैह्लें उं'दा पैर दा अंगूठा धोआंदे आ। इं'दी माता जी ने महाराज जी दे पैर दा अंगूठा धोता, आखन लगे, "इसी दिन रात पलायां, इसी दिन रात पलायां ते म्हीने बाद ठीक होई जाग जागत।" पुच्छी लैओ, म्हीने बाद एह् मुड़ा टनाटन बिल्कुल ठीक होई गेदा हा। रिपोर्ट जेह्ड़ी बिच बमारी आई दी, ओह् बमारी बी कटोई गेदी। ते अदूं दा अज्ज तक महाराज कन्नै लग्गे दा। पुच्छी लैओ जे झूठ ऐ ते। एह् संतां दा तप होंदा, लेकिन संतां गी पहचानदा कोई कोई ऐ। अज्ज लोक संत उसी मनदे आ जेह्दे कन्नै वीआईपी चार बाडीगार्ड होन, जेह्ड़ा ज्हाजा च उतरे, जेह्दे गला च लम्मे लम्मे फुल्ल होवे, जेह्ड़े शैल धोतियां पावे, शैल टोटे लवे, शैल शैल चुन्नियां लवे। अज्ज लोक संत उसी मनदे ऐ जेह्दी मती फूं फां होवे, ते जेह्ड़ा बेचारा सिंपल सादा भगवान दी तार जेह्दी जुड़े दी होवे, लोक आखदे, "एह् किसे कक्ख आंदा गै नेईं ऐ।" ओह् चांह्दा बी नेईं कि लोक मिगी आखे कि मिगी कुछ आंदा। ओह् ते आखदा, "तेरा बंदा ऐ, तू जि'यां स्वीकार करना करी लैयां।" ऐसे बड़े सारे जेह्ड़े, मतलब कि में अपने अक्खां सामने दिक्खना, में आखना कि क्या बात है कि इस कलयुग दे विच भी इन्ना भक्ति दा प्रभाव, इन्नी सच्ची और सुच्ची भक्ति, इन्नी शुद्ध भक्ति। मैं अज्ज सवेरे दी गल्ल ऐ, अज्ज सवेरे दी गल्ल, उत्थे सानू कमरे अलोट होए दे ऐ ते मेरा आसन महाराज लाग्गे लग्गे दा होंदा, क्योंकि महाराज जी अपने लाग्गे सोआलदे ऐ जिसलै बी बाहर जन्ने आं ते मैं महाराज लाग्गे सोना होंदा। अज्ज जिसलै सवेरे 2 बजे दे हे ना, मैं 2 बजे उट्ठेआ, मेरी जाग खु'ल्ली ते मैं कन्न लाइयै सुनेआ, ते केह् सुनेआ? सुत्ते पेदे महाराज जी राम, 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 राम। अपने कन्ना कन्नै सुनेआ मैं। सवेरे मिगी 4 बजे जाग आई, जिसलै 4 बजे मिगी जाग आई, फिर भी राम, राम, राम। एह् चाची सनांदी सानू कि जिस समय महाराज जी इत्थे अंदर सौंदे हे ते अंदरों राम राम दियां आवाजां आंदियां हियां। एह् असें बी सुनने आं। इ'यां निक्के बच्चे दियां इ'यां हस्सने दी, खेढां दी आवाज आंदी, सुनने आं अज्ज असें, असें बी सुनने आं अज्ज, अज्ज बी सुनने आं। पर उ'नेंगी पहचानदा उ'ऐ जेह्दे पर मुरली आह्ले दी किरपा होवे। जेह्दे पर मुरली आह्ले दी किरपा नेईं होवे, ओह् संतां गी पहचानी बी नेईं सकदा। लोक तरसदे ऐ कि महाराज जी साढ़े घर पैर टकाओ। साल साल लोकां ने साल साल डेटां बुक कराई दियां कि महाराज जी साढ़े घर चरण पान आना, महाराज जी एह् करना, ओह् करना, टाइम गै नेईं लगदा। टाइम गै नेईं लगदा। एह् संतां दा तप होंदा। मैं सना रहा हा, जिस समय उस सरदार कोल गुरु महाराज गे, गुरु महाराज आखन लगे, "भई लिया, तुगी ते शर्म आवा दी ऐ, मिगी कौडी दे। तुगी शर्म आवा दी ऐ ना, सानू मंगने च कोई शर्म नहीं। लिया सरदारा, कौडी दे मेरे हत्था च।" अक्खां थल्ले कीतियां, आखन लगा, "गुरु महाराज, बिच कक्ख भी नहीं ऐ।" ते उन्नै केह् कीते दा हा, सरदार ने कौडी अपनी पग्गा च लकाई दी। लेकिन भगवान गी कौन चारे? आखन लगा, "मेरे कोल महाराज कुछ भी नहीं है।" गुरु महाराज ने डोल कीता, पग्गा च हत्थ पाया, बिच्चों कौड्डी कड्ढी, आखन लगे, "चलो, हून प्रसादा छकन चलिए।" दौड़दा गेआ, गुरु दे चरणां च पेई गेआ। "महाराज जी, मिगी शर्म आवा दी ही कि एह् इन्नी हारी कौड्डी मैं तुहानू देगा ते मेरी बेइज्जती होनी, तुहाड़ी बी बेइज्जती होनी।" गुरु महाराज आखन लगे, "गुरु घर दे विच कोई 1 रपेआ बी पांदा ऐ, ओह्दा बी 1 लक्ख दे बराबर होंदा, क्योंकि 99 विच 1 रपेआ पाओ ते 100 बनदा।" इस 50 रपेऽ दे विच 1 रपेआ घट्ट होवे ते 50 पूरा नहीं होई सकदा। इसी इक पाओ ते 50 बनदा। गुरु महाराज बड़ी खुशी च आए, आखन लगे, "सरदारा, मंगी लै मेरे कोलों जो मंगना, अज्ज तू जो आखे तुगी मैं देई ओड़ां।" मुट्ठां दो कीतियां, आखन लगे, "इ'नें दोनां मुट्ठां विचों कोई इक मुट्ठ फड़।" आखन लगा, "महाराज, इस मुट्ठ च केह् ऐ ते इस मुट्ठ च केह् ऐ?" आखन लगे, "इस मुट्ठ दे विच इस लोक दे सुख ऐ, इस मुट्ठ दे विच पूरे परलोक दे सुख ऐ। दस, तू परलोक दे सुख लैना चाहना जां इस लोक दे सुख लैना चाहना?" आखन लगा, "महाराज, चाहिदे ते दोनों ही ना। इस लोक दे विच भी गुरु घर दी सेवा करनी होवे ते ओह्दे विच भी, महाराज, कुछ ना कुछ अर्थ ते चाहिदा ऐ, पैसे ते चाहिदे होंदे ऐ। ते महाराज, परलोक ते सारें गी चाहिदा ऐ, भगवान दा घर ते सारें गी चाहिदा ही चाहिदा ऐ।" गुरु महाराज ने आखेआ, "जा सरदारा, मैं तुगी आशीर्वाद दित्ता, कर अपनी झोली।" जियां झोली कीती, अज्ज गुरु महाराज ने दोनों मुट्ठां ओह्दे च खोली ओड़ियां, आखन लगे, "जा, इस लोक दे सुख भी दित्ते ते परलोक दे सुख भी दित्ते। इस लोक दे सुख भी दित्ते ते परलोक दे सुख भी दित्ते।" महाराज, ओह् सरदार जेह्ड़ा गरीब हा, इन्ना अमीर होई गेआ, इन्ना अमीर होई गेआ कि गुरु घर सेवा करना शुरू करी ओड़ी, लंगर लाने शुरू करी ओड़े। गुरु केह् नहीं देई सकदा, पर गुरु पर विश्वास होवे तां। लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तू हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां, मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे, लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तू हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां, मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे, लिखन वालेआ, लिखन वालेआ। श्री राम जी। मत्थे उत्ते लिख दे जोत गुरां दी। उत्ते लिख दे तूं जोत गुरां दी। मत्थे उत्ते लिख दे तूं जोत गुरां दी। मत्थे उत्ते लिख दे तूं जोत गुरां दी। हो मेरी जीवा उत्ते, हो मेरी जीवा उत्ते गुरां दा तूं नाम लिख दे, लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तू हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां, मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे, लिखन वालेआ, लिखन वालेआ। श्री राधे हरि बोल। बिच लिखदे शब्द गुरां दा। बिच लिखदे तूं शब्द गुरां दा। कन्नां बिच लिखदे तूं शब्द गुरां दा। कन्नां बिच लिखदे तूं शब्द गुरां दा। हो मेरा तन मन, हो मेरा तन मन गुरां मुखवार लिखदे लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तूं हो के दयाल लिखदे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिखदे लिखन वालेआ, लिखन वालेआ। हरिदोष विराज। मैं नीवां ते मेरा सतगुरु उच्चा। ते मैं उच्चियां दे संग लाए। वारी जावां इन्हां उच्चियां तों मैं, जिन्हां नीवियां नाल निभाए। इक ना तूं लिखदे गुरां दा विछोड़ा। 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 रुस जावे, भावें रुस जावे सारा संसार लिखदे लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तूं हो के दयाल लिखदे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिखदे लिखन वालेआ, लिखन वालेआ। बोलिए शंकर भगवान की जय। सुन मोहिना मुरली वालेआ, तेरे बिना कियां सां जीना ए। द्रौपदी आखा दी, भरी सभा दे विच लाज आखदी, आखा दी, सुन मोहिना श्री राधा वालेआ, तेरे बिना कियां असां जीना ए, तेरे बिना कियां असां जीना ए। गैह्ना ऐ। तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। तुइयों मेरे मन दा गैह्ना। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए दोनों हाथ उठाकर श्री राधे। तेरे लेई मैं तां सतसंग रखाया। तेरे लेई मैं तां सतसंग रखाया। तेरे लेई मैं तां सप्ताह रखाया। तेरे लेई मैं तां सप्ताह रखाया। हाड़ा वालेआ, हाले वालेआ, सप्ताह दे विच तैनू आना पैना ऐ। सप्ताह दे विच तैनू आना पैना ऐ। कि हाड़ा वालेआ, मुरली वालेआ, तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। कि तेरे लेई मैं तां लंगर लोआए। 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 मुरली वालेआ, हाड़ा वालेआ, भोग लगाने आना पैना ऐ। तैनू भोग लवाने आना पैना ऐ। तैनू भोग लवाने आना पैना ऐ। ओ तैनू भोग लगाने आना पैना ऐ। कि तेरे लेई मैं तां फुल्ल लोआए। तेरे लेई मैं तां फुल्ल लोआए। फुल्ल लोआए नाले बाग लोआए। फुल्ल लोआए नाले बाग लोआए। हाड़ा वालेआ, राधा वालेआ, हार पुआने आना पैना ऐ। तैनू हार पुआने आना पैना ऐ। तैनू हार पुआने आना पैना ऐ। तैनू हार पुआने आना पैना ऐ। कि तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। कि तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। अज्ज तुइयों मेरे मन दा गैह्ना ऐ। कृष्ण लाल की जय। तो आओ, तुहानू मैं इक कथा सनाना भगवान दी। भगवान शंकर दा जेह्ड़ा बड़ा प्रिय गण ऐ, जिसी नंदी आखदे न। एह् नंदी दा प्रागट्य कि'यां होया? भगवान शंकर ने नंदी गी अपना गण कि'यां बनाया? सुननी कथा एह् वाली? हैं? जां भजन सुनने ओ? बोलो। भई, थुआड़ी इच्छा ऐ, जि'यां तुसीं आखो, तुसीं मिगी बुलाए दा। दिक्खो, मिगी बुलाया हा सौन म्हीने दी कथा करने वास्तै। ते में तुहानू सनाई ओड़ेआ कि सोमवार शंकर भगवान दा व्रत दा वर्णन कीते दा, मंगलवार माता रानी दे व्रत दा वर्णन कीते दा, मंगला गौरी, फिर शंकर भगवान दे, फिर पार्वती माता दा, फिर कृष्ण भगवान दा। हां, इक चीज होर इस श्रावण मास दी कथा च लिखी दी, उ'नें आखेआ, "शिव द्रोही मम दास कहावा", जेह्ड़ा शिव जी और हरि दे बिच फर्क मनदा, उसी बी करोड़ां साल नरक दा वास लभदा। शिव जी और नारायण इक ऐ। जिसलै शिव जी संहार दे देवता बनदे आ, उसलै ओह् शंकर बनी जंदे। जिसलै भगवान शंकर ने सृष्टि रचनी होंदी, ते ब्रह्मा बनी जंदे। ते ब्रह्मा बनियै आपूं गी चतुर्श्लोकी भागवत दा उपदेश दिंदे, "अहमेवास्यमेवाग्रे नान्यत् तत्सत् परं पश्चादहं यदेनञ्ज्ञेयोऽवशिष्येत सोऽस्म्यहम्। ऋते अर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनो।" एह् सारी चतुर्श्लोकी भागवत उस समय देई ओड़दे, ज्ञान देई ओड़दे। ईश्वरः कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर्गोविंदा सर्व कारण कारणम्। एह् ज्ञान देई ओड़ना उस समय। जिसलै में सृष्टि दा पालन करना ऐ, ते उस समय में विष्णु बनी जन्ना, शंकर ही विष्णु बनी जंदे। ते जिसलै ओह् सृष्टि दा उद्धार करने वास्तै, संहार करने वास्तै, ते उसलै रुद्र रूप धारण करी लैंदे। इक्को ही ऐ, कोई त्रै थोड़े। साफ-साफ शब्दां च लिखे दा कि जेह्ड़ा शंकर और नारायण दे बिच फर्क मनदा, ओह् ज्हानां दा पापी होंदा, ओह्दी भक्ति सफल नेईं होंदी। काक भुशुंडी हा ना, काक भुशुंडी जी अपने पिछले जन्म दे बिच राम जी कन्नै द्रोह करी बैठा। अकाल पेआ, द्रोह करी ओड़ेआ कि कैसा भगवान ऐ, काशी चली जा। काशी जाइयै उत्थै भगवान शंकर दी पूजा कीती, गुरु बनाया। इन्ना अभिमानी होई गेआ कि गुरु दी बी बेइज्जती करी ओड़ी, गुरु दा अपमान करी ओड़ेआ। पर फिर भी गुरु ने आखेआ, "ना शंकर भगवान।" जिसलै गुरु दी बेइज्जती कीती ना, ते शंकर प्रगट होए, आखन लगे, "काक भुशुंडी, तू गुरु दी भी निंदेआ करा ना, गुरु दी बेइज्जती।" कथा ते बड़ी लंबी ऐ, जे में एह् कथा सनान लगा ते फिर लंबी बी कथा रेही जानी। सनाओ, केह्ड़ी सुननी? काक भुशुंडी आह्ली कथा सुननी जां नंदी दी सुननी? पता ऐ काक भुशुंडी कौन ऐ? हां जी। तुलसीदास जी दा नाम सुने दा? तुलसीदास जी दा नाम सुने दा ना? काक भुशुंडी दा जेह्ड़ा रूप ऐ, ओह् कां दा। पिछले जन्म दे विच ओह् अयोध्या च रौंह्दे हे। ओह्दे कोला पिछले जन्म च वेदशिरा नाम दे मुनि हे। ते अगले जन्म च फिर ओह् केह् काक भुशुंडी बने। जिसलै काक भुशुंडी बने ते आखदे, जि'यां पैह्ले ते इंसान दा रूप होंदा, लेकिन इक दिन केह् होआ, अयोध्या च पेई गेआ काल, सुक्खा पेई गेआ। मना च वैह्म आई गेआ, माया ने मना च लपेटी ओड़ेआ जे राम परमात्मा ऐ ते राम दे राज्य बिच सुक्का कि'यां पेई गेआ? हैं? एह् परमात्मा नेईं होई सकदा। एह्दी भक्ति छड्डो ते चलो शिव जी दी भक्ति करो। जि'यां शिव जी दी भक्ति शुरू कीती ना, ते शंकर भगवान अग्गें पानी चाढ़ना, शंकर भगवान दी पूजा करनी, आखन लगा, "दिक्ख, काशी किन्नी हरी भरी ऐ, इत्थै परमात्मा बसदा।" ठीक ऐ, शंकर दी पूजा करना शुरू करी ओड़ी। बड़े सच्चे, सिद्धे, सादे उ'नेंगी गुरु लब्भे। गुरु ने समझाना, "पुत्तर, शिव जी और नारायण दे विच फर्क नहीं होंदा, फर्क नहीं करना।" ते जि'यां जि'यां गुरु ने कथा करनी, ते गुरु दी कथा टोकी ओड़नी, "गुरु जी, तुसीं नारायण दी प्रशंसा कैं करा दे? शिव जी दी प्रशंसा करो।" जि'यां जि'यां ज्ञान आना शुरू होया ना, ते हुन आखन लगा, कि मिगी ते मता ज्ञान होई गेआ, गुरु मेरे अग्गें केह् ऐ? कक्ख बी नेईं। एह् कथा में तुहानू संक्षेप च सनाना, जे इ'नें कथा गी में दोहें च सनावां ते बज्जी जान इक, इसलिए में संक्षेप च सनाना, शार्टकट। गुरु बनाई लेआ। हून काशी दे विच बड़े-बड़े लोक शास्त्रार्थ करने वास्ते काग भुशुंडी गी बुलांदे हे। जेह्ड़ा पैह्ला ओह्दा मनुक्ख शरीर हा, जिसलै बुलांदे हे ते सारे ओह् चेले जेह्ड़े गुरु महाराज ने रक्खे दे हे, कोई आंदा हा, "महाराज, शास्त्रार्थ।" हां भाई, आखा दे खत्म करी ओड़ो, ते करी ओड़ो, खत्म करो। नहीं, बैठना तो बैठो, मुझे तकलीफ नहीं। अच्छा, अच्छा, ये प्रोग्राम आप सबको अच्छा लगा कि नहीं लगा? हाँ, आपके गांव में, बुरा नहीं मानना बात को। माइक पकड़ ले। हेलो, हेलो, जय श्री राम, जय भोलेनाथ। आपके गांव के अंदर में संजू महाराज ने आज सत्संग का आयोजन रखा हुआ है। आज पूरे गांव के मस्त पुरुष के पहले, इसके पहले कोई आपके गांव में ऐसा कोई भगत नहीं तैयार हुआ और ना इसके पहले कोई होगा। हो जाए तो कोई बात नहीं, अच्छी बात है, लेकिन ऐसा कोई पहले हमको 10-12 साल हो गए इधर रहते, लेकिन कोई लड़का गांव में नहीं हुआ जो कोई सत्संग सुनाए, कोई भजन सुनाए। लेकिन चलो, हम लोग के साथ रहते रहते संजू महाराज ने आज पूरे गांव में सत्संग सुनाए। गांव का धन्यवाद है, भोलेनाथ का धन्यवाद है और संजू महाराज की कृपा से सबको गांव का धन्यवाद है। जय श्री राम, जय भोलेनाथ। आज बुरा लगेगा किसी को, गांव में दो लड़के काम ऐसे किए, नाम को, बाप दादा को नाम रोशन को नीचे किए, और एक ऐसा लड़का हुआ जो बाप दादे का नाम रोशन किया। सब लोग कहते हैं बच्चे जो है छोटे हैं, बच्चे छोटे हैं, लेकिन आप सबके गांव में जब बच्चा बिगड़ जाता है तो बाप कभी उठ करके नाम नहीं रोशन कर सकता, कभी बाप उठ के बोल नहीं सकता, चाहे वो कितना बड़ा पैसा वाला हो, चाहे वो कितना बड़ा जस वाला हो, चाहे कितना बड़ा वो कुछ भी हो, जस कीर्ति वाला हो। घर के लड़की कहीं बाहर चली जाए, चाहे वो करोड़पति हो, चाहे लाखपति हो, वो उठ के बोल नहीं सकता। जो कुछ लड़के ऐसे काम कर जाते हैं तो माँ बाप को सर नीचा कर करके जो 100 साल जीना हो, वो 5 साल के अंदर में व्यक्ति मर जाता है। जय श्री राम, जय भोलेनाथ। लेकिन हम लोग गांव को धन्यवाद करते हैं, गांव को सुधार करिए, अपने बच्चों को जहां तक ले हो कंट्रोल में रखें, जहां तक ले हो अपने बच्चों को मंदिर में आने का कृपा कराएं। जहां तक ले धर्म के रास्ता पकड़ेंगे तो आपका खानदान, आपका नाम, आपका जस कीर्ति लड़के का भी बढ़ेगा और बाप का भी बढ़ेगा। नहीं, बाप जब लड़का तो बच्चा कहते कहते तो बर्बाद हो जाएगा, लेकिन आपका सर नीचा हो जाएगा। बुरा लगेगा सत्य बात को, लेकिन आप सबको मैं पहले भी 21 तारीख को भी हमको खबर मिली थी, 20 तारीख को भी खबर मिली थी, 24 को भी बोला, 23 को भी बोला, 21 को बोला, अपने बच्चों को संभाल के रखें। और आज वो बच्चे, बच्चे, बच्चे करते बर्बाद हो गए। आज इसी मेरे मोहल्ले में भी बच्चे करते करते माँ भागी फिर रही है और यहाँ लड़ाई छिड़ रही है। बच्चों को सुधारना आप सबका काम है और बच्चों को बिगाड़ना भी आप सबका काम है। माँ बाप का जो कहते भांगड़ा मरा दो। इनके शरीर में रंग आ जाए। नचने वाले पर। आ मिलहारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। भाई, गाना तां जे नचने। उठो अपने अपनी जगह, दिक्खो गोडे कम्म करा दे कि नेईं करा दे, पैह्लें एह् चैक करो। लाइव च चलना सारा। एह् जेह्ड़ा लाइव, एह् लाइव चला दा, इस चैनल दा नाम ऐ संत श्री जोगिंदर शास्त्री जी महाराज अले वाले। यूट्यूब कड्ढो, उ'नें दिक्खो कि लाइव चला दा। आ मिलहारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिलहारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल फुल्लां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे स्वामी आने वालेआ, माला जपां तेरे नाम दी। दिल हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हीरा मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। माला दे हर मणके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। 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 सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। ओ सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गावां। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गावां। जिस माला ते नाम नहीं है, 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 ओ माला किस काम दी, रट्टा तेरे नाम दी। आ दिल हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ दिल हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हीरा मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हीरा मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे हरि बोल। श्री राधे। जय हो, हरि बोल। पहला मणका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। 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 दूजा मणका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। दूजा मणका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। दूजा मणका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। दूजा मणका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। तीजा मणका हरि नाम दा। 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 तन मन चानन लाया, माला रट्टां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिल हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हीरा मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे। हरि बोल, जय हो। बड़े भाव से झूमते हुए, जय हो श्री राधे। संत फकीरां फेर माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर हरि दा दर्शन पाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। तू भी जप ले नाम दी माला। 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 मुरली बन जा शाम दी, रट्टां तेरे नाम दी। आ मिल हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हीरा मिल हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिल हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। माला रट्टां तेरे नाम दी। जप्पां तेरे नाम दी, जप्पां तेरे नाम दी, जप्पां तेरे नाम दी, मेरा नच्चे मैनू करदा जी, जी ओ मारा बालिया। नच्चे मैनू करदा जी, जी ओ मारा बालिया। नच्चे मैनू करदा जी, जी ओ तुमला वालिया। नच्चे मैनू करदा जी, जी ओ मारा बालिया। जी ओ मारा बालिया, जी ओ तुमला वालिया। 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 मेरा नच्चे मैनू करदा जी, जी ओ। लाइट है। बैठना नहीं, नहीं। बैठेंगे तो फिर आरती करनी। कोरे कोरे कुचे विच गई जवानियां। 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 मैं कोटी जी ओ मारा बालिया। मेरा नच्चे मैनू करदा जी, जी ओ मारा बालिया। मेरा नच्चे मैनू करदा जी, जी ओ मारा बालिया। जम्मू शहर दियां गवां मगानियां। जम्मू शहर दियां गवां मगानियां। मथुरा शहर दियां गवां मगानियां। मथुरा शहर दियां गवां मगानियां। मैं क्यों हां दुखी, जी ओ मारा बालिया। मैं क्यों हां दुखी, जी ओ मारा बालिया। मैं क्यों हां दुखी, जी ओ तुमला वालिया। क्यों हां दुखी, जी ओ मारा बालिया। कुट कुट चूड़ियां मैं आपे बनानियां। कुट कुट चूड़ियां मैं आपे बनानियां। आपे बनानियां ते आपे खुआनियां। आपे बनानियां ते आपे खुआनियां। हस हस के तू खा, खा ओ मुरली वालिया। हस हस के तू खा, खा ओ वालिया। नच्चे मैनू करदा जी, जी ओ तुमला वालिया। नच्चे मैनू करदा जी, जी ओ मारा बालिया। सोहरे भी छड्ड ते मैं पेके भी छड्ड ते। सोहरे भी छड्ड ते मैं पेके भी छड्ड ते। सोहरे भी छड्ड ते मैं पेके भी छड्ड ते। सोहरे भी छड्ड ते मैं पेके भी छड्ड ते। मैं बाबल पूरी, जी ओ मारा बालिया। तू बाबल पैनी, जी ओ मारा बालिया। नच्चे मैनू करदा जी, जी ओ तुमला वालिया। नच्चे मैनू करदा जी, जी ओ मारा बालिया। हरि बोल श्री राधे। जय जय श्री राधे। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। दोनों हाथ ऊपर बड़े भाव से ताली बजाते हुए बजाओ ताली। जय हो, जय हो। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टिया पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। मैं जट्टिया पंजाब दी, तेरियां गल्लां जानदी। जट्टिया पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जे शामां नूं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जे शामां नूं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। तेरे बाझों शामां साडा लगदा ना जी वे। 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 जित्थे जाके बह गया ਏ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ਏ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ਏ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ਏ, उत्थे तेरा की वे। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टिया पंजाब दी। शामां नूं मैं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जे शामां नूं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जे शामां नूं मैं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जट्टां दी परीत शामां हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत शामां हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत शामां हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। जट्टां दी परीत शामां हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। गन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। गन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। गन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। गन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टिया पंजाब दी। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जे शामां नूं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जे शामां नूं मैं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। हरि बोल श्री राधे। चोरी चोरी शामां तुसी यमुना ते जांदे ओ। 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 यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। रासां रचांदे ओ ते यमुना ते जांदे ओ। रासां रचांदे ओ ते यमुना ते जांदे ओ। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टिया पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जे शामां नूं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। जे शामां नूं मैं वृंदावन दा, मैं भी जट्टिया पंजाब दी। कृष्ण लाल की। लास्ट भजन गाने, ओह्दे बाद फिर आरती करी लैने आं। ठीक ऐ? कढाई लै कसर होर, हैं? जे कसर रेही गेदी ऐ ते कढाई लै। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं, सोहने नैना वालेआ में कहनी आं। वालेआ में कहनी आं। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं। भरवा लेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। तेरे घर भी आई मैं तकदी रहनी आं। तेरे घर भी आई मैं तकदी रहनी आं। तौले तौले आई मैं तकदी रहनी आं। तौले तौले आई मैं तकदी रहनी आं। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। तेरे घर भी आई मैं तकदी रहनी आं। तेरे घर भी आई मैं तकदी रहनी आं। इक बारी फेरा पाई मैं कहंदी रहनी आं। इक बारी फेरा पाई मैं कहंदी रहनी आं। श्री राधे हरि बोल। अजमल तारेआ पूतना भी तारी। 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 सदन कसाई दी आ गई बारी। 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 अजमल तारेआ पूतना भी तारी। अजमल तारेआ पूतना भी तारी। सदन कसाई दी आ गई बारी। सदन कसाई दी आ गई बारी। मर्जी दा मालक ऐ, मर्जी दा मालक ऐ, मर्जी दा मालक ऐ, मैं सच्चियां कहनी आं। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। इक बारी फेरा पाई मैं तकदी रहनी आं। इक बारी फेरा पाई मैं तकदी रहनी आं। तौले तौले आई मैं तकदी रहनी आं। तौले तौले आई मैं तकदी रहनी आं। कुब जद निकले तिल नी वड़ना ऐ। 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 हीरा बाई नाल बन बन खड़ना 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 ऐ। मेरे बेड़े नी, मेरे बेड़े नी, मेरे बेड़े नी औना, मैं सच्चियां कहनी आं। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं। प्लेट तां भरवा लेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। सोहने नैना वालेआ में कहनी आं। इक बारी फेरा पाई मैं तकदी रहनी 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 आं। बालेआ, ओ दिल बालेआ, जरा अक्ख मिलाई ओए, मैं भी आई आं, फिरदी भी पाई ओए। ओ दिल बालेआ, जरा अक्ख मिलाई दे, मैं भी आई आं, फिरदी भी पाई दे। कुंडलां वालेआ, जरा अक्ख मिलाई दे, मैं भी आ गई आं, फिरदी भी पाई दे। ओ कुंडलां वालेआ, जरा अक्ख मिलाई दे, मैं भी आ गई आं, फिरदी भी पाई दे। ओ मुरली वालेआ, ओ कुंडलां वालेआ, ओ सूटां वालेआ, जरा अक्ख मिलाई ओए, मैं भी आ गई आं, फिरदी भी पाई ओए। ओ कुंडलां वालेआ, जरा अक्ख मिलाई दे, मैं भी आ गई आं, फिरदी भी पाई दे। जय हो, हरि बोल, श्री राधे, हरि बोल। श्री राधे। करां, मिगी सोह्ना लग्गना ऐ। पर मैं की करां, मैनू सोह्ना लग्गना ऐ। हाय मैं की करां, मैनू सोह्ना लग्गना ऐ। सारे कैंह्दे तूं भोलेआं नूं मंगना ऐ, पर मैं की करां, मिगी चंगा लग्गना ऐ। पर मैं की करां, मैनू चंगा लग्गना ऐ। पर मैं की करां, मैनू सोह्ना लग्गना ऐ। पर मैं की करां, मैनू सोह्ना लग्गना ऐ। सांवरी सूरत ने, सांवरी सूरत ने, सांवरी मूरत ने मेरी सुरत भुलाई ओए, मैं भी आ गई आं, क्यों कमी भी पाई वे। दिला बालिया जरा अक्ख मिलाई वे, मैं भी आ गई आं, धरती भी पाई वे। ओ गुदला वालिया जरा अक्ख मिलाई वे, मैं भी आ गई आं, क्यों नीवी पाई वे। दिला वालिया जरा अक्ख मिलाई वे, मैं भी आ गई आं, धरती भी पाई वे। की पितांबर वालिया मैं कैंह्दी आं। पितांबर वालिया मैं कैंह्दी आं। सोह्ने नैना वालिया मैं कैंह्दी आं। सोह्ने नैना वालिया मैं कैंह्दी आं। इक बारी फेरा पाई मैं तकदी रैंह्दी आं। इक बार फेरा पाई मैं तकदी रैंह्दी आं। तौले तौले आई मैं तकदी रैंह्दी आं। तौले तौले आई मैं तकदी रैंह्दी आं। लाल कृष्ण लाल की जय। तो भाई, मेरा सिर्फ आखने दा भाव इन्ना हा, सत सेवा करो, भगवान दी सेवा करो, बस जीवन जी दा सार बनाई लैओ। आखदे लागे तीर्थ बगदा होए ते दूर तीर्थ न्हान जाओ, उत्थै पाप लगदा। लागे ऐरमा बगा दी, इसी छड्डियै तुसीं हरिद्वार जाओ ते पाप दे भागीदार तुसीं ओ। संत दी पहचान तिन्न लोक नेईं करी सकदे। ध्रोइयै सुनेओ, एह् लास्ट प्रवचन ऐ, एह्दे बाद मैं आरती करां। संत गी तिन्न लोक नेईं पहचानी सकदे। पैह्ला, संत गी ओह्दे घर आह्ले बी उसी पहचानी सकदे। घर आह्ले सोचदे, "साढ़ा पुत्तर ऐ, एह् साढ़ा पुत्तर सत्संग करा दा, एह् मेरी धी सत्संग करा दी।" ममता होंदी ना, ओह् उसी संत नेईं समझी सकदे। लोक ओह्दा लाभ लेई जाणगे, लेकिन घर आह्ले कदी लाभ नेईं लैणगे, क्योंकि उं'दे वास्तै ओह् पुत्तर ऐ। दूआ, ओह्दे रिश्तेदारां वास्तै उस संत दी कोई वैल्यू नेईं ऐ, क्योंकि ओह् सोचदा ऐ कि मेरे नाल खेलदा रेहा, हैं? एह् ते मेरी मासी दा मुड़ा ऐ, एह् मेरे ताए दा मुड़ा ऐ, चाचे दा मुड़ा, इसी केह् संत मन्नना? संत ते उसी मन्नो जि'नें इन्नी इन्नियां गले च माला पाई दियां होन, भगवा वस्त्र पाए दा होए, जेह्दे अग्गें पिच्छें चार पंज बॉडीगार्ड चलदे होन, जेह्ड़ा ज्हाजा च आंदा होए, जेह्दे लम्मे लम्मे बाल होन। अज्ज लोक आखदे, "ओह् संत शैल लगदा।" लोक इब्बी आखदे न, केई बारी लोक आखदे, "उस शास्त्री दी केह् कथा सुनो, ते बुड्ढा होई गेदा, जुआन शास्त्री दी कथा सुनो।" लै स्हाब दा, चलो रिश्ता करना। संत गी ना ओह्दे घर दे पहचानी सकदे, ना ओह्दे रिश्तेदार पहचानी सकदे। त्रीया, शास्त्र च वर्णन कीते दा, संत गी ओह्दे ग्रां आह्ले उसी नेईं पहचानी सकदे। ग्रां आह्ले सोचदे कि साढ़े सामने जम्मेआ, हैं? ग्रां आह्ले सोचदे कि एह् साढ़े घर अग्गें जम्मेआ हा, सामने जम्मेआ हा। सुखदेव मुनि जिसलै 16 साल दी उम्र दे विच कथा पंडाल च प्रवेश करदे न, ते ज्हारां ज्हारां सालां दे बुड्ढे साधु हत्थ जोड़ियै खड़ोइयै, "महाराज जी, थुआढ़ा स्वागत ऐ।" ओह् प्रणाम करा दे उ'नेंगी। क्यों? महाराज, ज्ञान गी प्रणाम होंदा, शरीर गी प्रणाम नेईं होंदा। ज्ञान गी प्रणाम होंदा। अंदर बाबा जी बैठे दे न, इं'दे अंदर ज्ञान ऐ, तुसीं तां इ'नेंगी प्रणाम करदे ओ। जे भी मेरे वांगू जीन पैंटां पाइयै फिरन ते कौन प्रणाम? कोई भी नहीं करदा। जे भी अश्लील गल्लां करन साडे वांगू, ते इ'नेंगी कौन प्रणाम करे? कोई भी नहीं करे। पर इं'दे कोल राम नाम दा सौदा, जि'यां गुरु नानक देव जी ने 20 रपेऽ देइयै ते हरि नाम दा सौदा खरीदेआ हा ना, संतां गी रुट्टी खलाई ओड़ी, ऐसा सच्चा सौदा जीवन च बदलो, करो। मैं संत नहीं ऐ, मत तुसीं आखो कि नहीं ऐ, कोई आखे कि मिगी संत मन्नो, ना मेरे पैर धोने दी जरूरत, ना मिगी हार पाने दी जरूरत। अंदर संत भगवान विराजमान न, उं'दे पैर धोवो, नहीं, जो सेवा होंदी, उं'दी सेवा करो, तन मन धन दे नाल। महाराज, तन दी बी सेवा कराई लैओ, मन दी बी कराई लैओ, पर धन दी नेईं करी सकदे, पैसे नेईं देई सकदे। पैसे देओ ते इ'यां खिच्च जेही लगदी ऐ, लगदी ना? पैसे नेईं देई सकदे। मिगी बड़ा बुरा लग्गेआ हा जिस वेले मिगी पता लग्गेआ कि साढ़े मंदर च चोरी होई। मड़ो, तुसें ते भगवान दा सुहाग छीनी लेआ। ओह्दे नक्क दी बाली ते सुहाग होंदा। भगवान दा तुसें सुहाग छीनी लेआ। ते भगवान दा सुहाग छीनियै किन्ने गै दिन अच्छे कट्टी लैगे। जिस समें कलयुग गी राजा परीक्षित ने रैह्ने वास्ते स्थान दित्ते हे, उन्नै आखेआ हा, "कलयुग, कुत्थै कुत्थै रौहेआं?" उन्नै आखेआ, "पैह्ला स्थान जित्थै जुआ खेलेआ जंदा होवे, जि'यां इस मंदरा दे पिच्छे कमरा ऐ ना, सारे लोक ताश खेलदे, इत्थै कलयुग दा वास ऐ। इस कलयुग ने बुद्धि भ्रष्ट करनी ऐ।" में निं आखा दा, भागवत च लिखे दा ऐ। जे नेईं यकीन ते में घरों भागवत मंगाई, उ'नें तुहानू श्लोक समेत प्रूफ दिन्ना। जित्थै जुआ खेलेआ जंदा, उत्थै पाप होंदा, कलयुग होंदा। जेह्ड़ा पुरुष जां जेह्ड़ी स्त्री अपने पति और अपनी पत्नी गी छड्डियै पराए पुरुष और पराई स्त्री दा संग करदी ऐ, जा कलयुग उं'दे घर जाइयै वास कर, उं'दी बुद्धि भ्रष्ट करी ओड़, होर भ्रष्ट कर उ'नेंगी, इन्ना भ्रष्ट करी ओड़, इन्ना भ्रष्ट करी ओड़, इन्ना भ्रष्ट करी ओड़ कि मेरा राम दा नाम उप्पर आए। जित्थै जुआ खेलेआ जंदा होवे, जित्थै वैश्यावृत्ति कीती जंदी होवे, जित्थै शराब पीती जंदी होवे, उत्थै बी कलयुग दा वास होंदा। जित्थै बड्ढ टुक्क होंदी होवे, उत्थै बी कलयुग दा वास होंदा। कलयुग आखन लगा, "महाराज, सारियां गंदियां चीजां तुसीं देई ओड़ियां मिगी, सारियां गंदियां चीजां तुसीं मिगी देई ओड़ियां। कोई शैल चीज लैने वास्ते देओ।" उन्नै आखेआ, "शैल चीज लैनी ऐ ते जा, अनीति दे नाल कमाए दा जेह्ड़ा सोना होग, चोरी दा सोना, खोटे दा सोना, जेह्ड़ा कुसै दा चलदे चलदे चैन त्रोड़ी लैनी, भगवान, जिन्नी देर तक ते भगवान दे नक्का च बाली ही ना, ओह्दे बिच कलयुग हैनी, क्योंकि उसी जिन्न कुसै ने बी चढ़ाए दा ना, अपनी पूरी उम्र दी मेहनत भगवान अग्गें चढ़ाई दी, ते जिन्न धरीड़ेआ, ओह्दी केह्ड़ी बुरी पेई?" मनुक्ख दी कापी उप्परों ते नाम मिटी सकदा ऐ, ओह् मुरली आह्ले दी कापी उप्परों नाम हटाना बड़ा औखा ऐ। 84 लक्ख योनियां भोगियै कदें कुत्ती दे पेट च बने, असें बच्चे बने, कदें गधे दे पेट च बने, कदें एह् टीटू, मकोड़ियां, कदें डड्डू, कदें सप्प, कदी जल दे जीव बने, कदी आकाश दे जीव बने, कदी एह् बूह्टे बने, कदी एह् प्हाड़ बने। ओह्दे बाद च जाइयै सानूं मनुक्ख योनि लब्भी दी। धिक्कार ऐ ऐसी मनुक्ख योनि दे उप्पर, जेह्ड़ा मनुक्ख मनुक्ख जन्म पाइयै भगवान दा नांऽ निं जपदा। गुरु गीता च लिखे दा, कुत्ता, गंधर्व, गधा, सप्प, कुत्ता, एह् ते नीच योनि ऐ, पर उं'दे कोलों कोई ओह् इंसान नीच ऐ जेह्ड़ा इस धरती पर आइयै गुरु निं बनांदा, भगवान दी भक्ति निं करदा। ओह् इन्हां सारी योनियां कोलों नीच ऐ। बचेआ जाए। गोविंद मिलन की एह् तेरी वरिया, परमात्मा गी मिलने दी एह् तेरी बारी ऐ। बंदेआ, जाग, उट्ठी जा, जागी लै। जे नेईं ना जागगा, ते जमदूतां दे जिसलै तरेते चढ़गा ना, ते जमदूत जिसलै प्रेत बनांदे आ ना, प्रेत, ते प्रेतां गी पुच्छेआ हा, गोकर्ण महाराज जी ने धुंधकारी गी पुच्छेआ हा कि खाने वास्ते केह् दिंदे आ? आखदा, "मिगी खाने वास्ते बलगम दिंदे आ, जेह्ड़े बुड्ढे थुकदे आ। रोटी दे बिच टट्टी बी खाने गी दिंदे आ। जेह्ड़ा पेशाब निकलदा होंदा, मिगी पीने गी मिलदा।" प्रेत योनि सब तो खोटी योनि ऐ। जेह्ड़ा इंसान भक्ति नेईं करदा इस जन्म च आइयै, मैं एह् निं आखा दा घर बार छड्डी ओड़ो, अपना कम्म करो, हाथ से काम, मुंह से राम का नाम जपते रहो, बस इसी सार बनाई लो। खाने वास्ते टट्टी और पीने वास्ते पेशाब और बलगम दिंदे आ। ते बेई जे ते पीने गी त्यार ओ ते पी लैओ, कु'न मना करा दा? जमदूतां ने ते इ'यां डूंगा भरना ते मूंहा ठाई ओड़ना। पीने पौना। शास्त्र दियां गल्लां न, एह् झूठियां गल्लां नेईं ऐ। कदी गरुड़ पुराण पढ़ेओ, लोक गरुड़ पुराण मरने दे बाद करदे न, कदी गरुड़ पुराण जींदे जी पढ़े दा होवे ते जीना इंसान गी आई जाए। उस समय राजा परीक्षित ने कलयुग गी स्थान दित्ता हा, जा चोरी दे सोने च, दो नंबर दे कमाई दे विच जा कलयुग, तेरा वास होग। जेह्ड़ी दो नंबर दी कमाई होंदी ऐ ना बंधुओ, एह् जिसलै आंदी ऐ लगदी बड़ी शैल ऐ, लेकिन जिसलै सीना चीरियै जंदी ऐ। मैं इक बारी महाराज कन्नै कुतै गेआ ते कोई ना महाराज जी दा शिष्य हा, ओह्दा पुत्तर मरी गेआ, नौजवान 18 सालां दा पुत्तर मरी गेआ ते महाराज लकड़ी पाई गे। जि'यां महाराज जी लकड़ी पा दे हे ते पिता ने अपने पुत्तरा दा मूंह दिक्खेआ, जि'यां भुंग होंदा ना, भुंग जेह्ड़ा कुआला होंदा, मूंह जि'यां खोह्लेआ ते पिता ढाऽ मारियै रोया। जि'यां ढाऽ मारियै रोया ना, आखन लगा, "लोको, मेरी इक गल्ल सुनी लैओ, जिंदगी च कमाई दा पैसा रक्खेओ, हड्ड मेह्नत दी कमाई करियै भामें 5 रपेऽ कमाएओ, लोको, बेईमानी दा पैसा अपने घर नेईं लेआएओ। मैं बेईमानी दा पैसा कट्ठा करदा हा, बड़ी जवानी दे विच मेरा पुत्तर मेरा लक्क तोड़ियै चली गेआ।" गुरु गीता च बी लिखे दा ऐ, गर्भ गीता च लिखे दा कि कोई दी संतान असमय मरी जंदी ऐ ते भगवान श्री कृष्ण ने आखे दा साफ-साफ कि उं'दे घर दो नंबर दा पैसा, अनीति दे नाल कमाए दा जेह्ड़ा पैसा जेह्दे घर आंदा, ओह्दी संतान अद्धे रस्ते च मरी जंदी, धोखा देई जंदी, लक्क तोड़ी जंदी। भगवान ने भी आखे दा कि जिस समय अनीति नाल कमाए दा सोना ऐ, जिसलै ओह् आना, ओह् फलदा बड़ा ऐ, बड़ा शैल लगदा, लेकिन जिस समय ओह् पैसा दान पुन्न अच्छे कम्मां च नेईं लग्गे, ते ओह् लक्ष्मी भी केह् करदी ऐ? श्राप दिंदी ऐ। कल्ली लक्ष्मी दी सेवा करगे ना, ते लक्ष्मी दा वाहन उल्लू, लक्ष्मी ने तुहानू उल्लू बनाई ओड़ना, ते लक्ष्मी दे कन्नै नारायण दी सेवा करगे, ते भगवान तुहानू साक्षात दर्शन देणगे। कौन आखदा माया बेकार होंदी ऐ? माया अच्छे कम्मां च लाओ, कथा कराओ, कीर्तन कराओ, एह्दे च माया लाओ। दिक्खो, भगवान घर च बरकत करदे नेईं करदे, पर साढ़ियां नीतां अच्छियां नेईं ऐ, कि'यां करिए? जिस पिंड दे मंदर दे विच भगवान दे लग्गा दियां बालियां चोरी होआ दियां, साढ़े कोलों बड्डा धिक्कार कुसी ऐ? साढ़ा ते पिंड च रैह्ना निष्फल ऐ, निष्फल ऐ कि साढ़े होंदे होए, साढ़े होंदे होए साढ़े मंदर दे विच चोरी होई जाए। जेह्ड़ा शंकर दे मंदर दा पैसा खंदा, जेह्ड़ा भगवान दे मंदर दा पैसा खंदा, बंधुओ, लोहे दे चने खाने दे बराबर, ढिड्ड पाड़ियै बाहर निकलदा ही ओह्। याद रक्खेओ मेरी गल्ल, गल्ल गी गंढी बन्नी लैओ कि शंकर दे मंदर दा पैसा खाना, शंकर दी पार्वती दे नक्क दी बाली खंडूना, राधा कृष्ण भगवान स्वामिनी जी श्री राधा रानी दे नक्क दी बाली उसी धरूड़ियै अपनी विषय पूर्ति करने वास्ते उस परमात्मा गी असें खुंडा करी ओड़ेआ। दिक्खो, इक तुहानू पाप लग्गेआ, दूजा तुसीं इक मंदर दे संत गी दुखी कीता। उस संत ने मिगी फोन कीता, इन्ना परेशान बाबा, मिगी फोन कीता, आखन लगा, "संजू, मंदिर में चोरी हो गई।" मैं आखेआ, "बाबा, परेशान नहीं होवो, कोई गल्ल नहीं, मैं होई ते भगवान ने चाहेआ ते फिर भगवान बनाई ओड़नगे।" बंधु, केह् मिलेआ उस संत गी खपाइयै? मीरा गी संत, तुलसीदास जी गी उस समय ओह्दे पिंड आह्लें ने उसी बाहर कड्ढी ओड़ेआ हा कि नैश ऐ। जिसलै उसी जि'यां बाहर कड्ढेआ ना, ते उं'दे पिंडा दे लोक लंगड़े लुल्ले जम्मना शुरू होई गे। इन्नी मेरी गल्ल याद रक्खेओ, जिस समय एह् संत इस धरा धाम उप्परों चली गे ना, एह् संत जिस समय इन्हां ने मंदरा च पैर बाहर कड्ढी ओड़ेआ ना, साढ़े सारे पिंडा दा सर्वनाश होना शुरू होई जाना, क्योंकि साढ़े कोलों संत अपराध होई जाना। मीरा दा भी अपराध कीता ते सुक्का अकाल पेई गेआ। फिर मीरा दे हत्थ जोड़दे हे, पर मीरा आखदी कि मैं ते हून गिरधर गोपाल दी होई गेदी आं, मिगी केह् लग्गे। इसीलिए मंदिर सेवा करा करो, सगों मंदिर चाढ़ा करो, मंदिर चुक्कना नहीं। उ'नें आखे दा शंकर भगवान आखदे, संत भगवान आखदे न, रामचरित्र मानस च बी लिखे दा कि जिस समय राजा दशरथ मरी गेआ ना, ते भरत रोआ दा हा, ते वशिष्ठ जी ने आखेआ, "भरत, तेरा पिता सोचने योग्य नहीं है, तेरा पिता ते शूरवीर हा। सोचने योग्य ओह् ब्राह्मण ऐ जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै ब्राह्मण आह्ला कर्म नहीं करदा, मांस, मदिरा इत्यादि दा पान करदा ऐ, ओह् सोचे कि ओह् केह्ड़े नरका च जाग। ब्राह्मण योनि बड़ी कर्मा कन्नै लगदी ऐ। सोचने योग्य ओह् ब्राह्मण ऐ जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै जनेऊ धारण नहीं करदा, शिखा नहीं रखदा, त्रिकाल संध्या नहीं करदा, यज्ञ हवन नहीं करदा। सोचने योग्य ओह् क्षत्रिय ऐ जेह्ड़ा गौ और ब्राह्मण दी सेवा नहीं करदा, भगवान संतां दी सेवा नहीं करदा, भगवान दा सत्संग नहीं करदा, भगवान दी भक्ति च नहीं डुबदा। सोचने योग्य ओह् वैश्य, बनिया, महाजन लोक, जिंदे कोल नोट बड़े होंदे, लेकिन ओह् भगवान दे कम्मां च नहीं लांदे, ओह् केह्ड़े नरका च जाणगे? सोचने योग्य ओह् कनिष्ठ वर्ण जेह्ड़े गौ माता दी सेवा नहीं करदे, संतां दी सेवा नहीं करदे। सोचने योग्य ओह् सन्यासी ऐ जेह्ड़ा सन्यासी रूप धारण करियै अपनी तार परमात्मा कन्नै नहीं जोड़दा, जेह्ड़ा सिर्फ रोटी खाने वास्तै सन्यासी बने दा। सोचने योग्य ओह् सन्यासी ऐ कि ओह् केह्ड़ा नरक च जाग। ते गुरु महाराज जी आखदे, सोचने योग्य ओह् कमेटी दा प्रधान, जि'यां हून मंदरा दी कमेटी होंदी ना, आखदे मंदरा दी जिसलै कमेटी बनानी, एह् शास्त्र दियां गल्लां सना ना मैं, ध्यान नाल सुनी लैओ। जिसलै मंदरा दी कमेटी बनानी ते मंदर दे पैसे दा बोझा अलग रखना, पॉकेट अलग रखनी। एह् नहीं होवे कि साढ़ा खर्चने आह्ला पैसा उस पॉकेट च मिली जाए, जां असें उस पॉकेट दे विचों कोई 10 रपेऽ खर्ची लैइए। जे असें 10 रपेऽ ओह्दे विचों खर्ची लैइए, साढ़ा बेड़ा गर्क होई जाना ऐ। सगों च 10 रपेऽ पाइयै, जे 90 न, 10 पाइयै 100 करो। शास्त्र दियां गल्लां, मंदर दा पैसा कदी नहीं पचदा। सोचने योग्य ओह् गुरुद्वारे, मंदर, मसीत दा प्रधान ऐ, जिसी प्रधान बनाया जाए, पैसा कट्ठा करियै ओह् भगवान दे कम्म च नहीं लाए, अपनी विषय पूर्ति वास्तै करे। सोचने योग्य ओह् बंदा ऐ कि केह्ड़े नरका गी जाग, प्रेत बनना ही सारी उम्र वास्तै। सोचने योग्य ओह् लोग न जेह्ड़े मनुक्ख जन्म पाइयै भगवान दी भक्ति नहीं करदे। नी मैं जाना हरि दे द्वार, जी गुरु मैनू लैन आ गए। एह् गल्लां जेह्ड़ियां मेरियां, इसी संभालियै रक्खेओ। जे कुसै गी चंगियां लग्गियां ते जीवन च उतारेओ, जे कुसै गी चंगियां नेईं लग्गियां ते वापस नेईं करी ओड़ेओ, क्योंकि नेईं चंगियां लग्गियां ते मेरा केह् जा दा, मेरा केह् देना, मैं ते चली जाना सत्संग कीर्तन करियै, कथा अगली कथा च चली जाना। जेह्ड़ा अच्छा प्रवचन लग्गेआ, उसी अपनी झोली च पाएओ, जेह्ड़ा अच्छा नेईं लग्गेआ, ओह् मेरी झोली च पाएओ, एह् मेरे बैगा च पाई ओड़ेओ। जी गुरु मैनू लैन आ गए, नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जे मैं मारी जावां रोयो ना कोई। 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 मेरे गुरु गुरु ते होंदे न नराज, गुरु मिंडलै न्यारे। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मेरे शरणे लोको दीवा ना बालियो। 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 गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मेरे शरणे लोको दाने ना सुट्टेओ। मेरे शरणे लोको दाने ना सुट्टेओ। दाने ना सुट्टेओ, दाने ना सुट्टेओ। दाने ना सुट्टेओ, दाने ना सुट्टेओ। मेरे गुरां दे भरे दे भंडार, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां दे भरे दे भंडार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। दुनिया वालो मेरा रस्ता ना रोकियो। दुनिया वालो मेरा रस्ता ना रोकियो। रस्ता ना रोकियो, मैनू ना रोकियो। रस्ता ना रोकियो, मैनू ना रोकियो। गुरां दा आ गया विमान, गुरु मैनू लैन आ गए। गुरां दा आ गया विमान, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जिसलै मैं चली जावां, जिसलै मैं चली जावां इत्थों, जिसलै सत्संग खत्म होई जाए जां कल जावां, ते पिच्छों मैं पिछले साल भी आखेआ हा कि सौन म्हीने दी कथा च लिखे दा कि निंदेआ चुगली कोलों बचना। इक निंदेआ, इक चुगली। निंदा केह् होंदी? ओह्दे सामने ओह्दी बुराई करनी। ते चुगली च केह् फर्क होंदा? ओह्दी पिट्ठ पिच्छे चुगली करनी। साधो निंदक मित्र हमारा, साधो निंदक मित्र हमारा, निंदक को नेरे ही राखो, होन ना दीनो उगारा। साधो निंदक मित्र हमारा, मड़ा चुगलखोर ते मेरा मित्र ऐ। निंदा करने वाला मेरा मित्र। कैंह्? हे प्रभु, बड़े जन्म जन्मांतरां दे पाप कट्ठे होए दे न। कि'यां रितु ने मां ते बच्चे दा मल मूत्र हत्था कन्नै साफ करदी ऐ, लेकिन निंदा चुगली करने आह्ले टट्टी पेशाब दा जीभा कन्नै चट्टी चट्टी साफ करदे न। जिसलै मैं चली जावां ते मेरे पिच्छों केह् करना? जदों मैं जावां सारे राम राम जपेओ। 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 राम राम जपेओ, सीता राम जपेओ। राम राम जपेओ, सीता राम जपेओ। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? हरि आ जाओ, हरि आ जाओ। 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 बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो हरि जी कब आओगे? मेरा कोई ना सहारा बिन तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे। मुरली वाले सांवरिया मेरे। मुरली वाले सांवरिया मेरे। ना रोलियो, ना रोलियो, मेरे बांके बिहारी, ना रोलियो। ना रोलियो, ना रोलियो, मेरे बांके बिहारी, ना रोलियो। ना तोड़ियो, ना तोड़ियो, मेरियां लगियां परीतां, ना तोड़ियो। ना तोड़ियो, ना तोड़ियो, मेरियां लगियां परीतां, ना तोड़ियो। हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरी डोले भंवर बिच नैया। डोले भंवर बिच नैया। हरि पार लगाने आ जाओ। हरि पार लगाने आ जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, राधा वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, राधा वाले सांवरिया मेरे। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो, सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला। दीना बंधु, दीना नाथ, मेरी डोली तेरे हाथ। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। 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 राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो, सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो, सीता सीता राम बोलो। सीता सीता राम बोलो, सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। शंकर भगवान की। आओ सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। श्री राधे। हे गिरधर, तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती, आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख युगल छवि बलि बलि जाऊं। देख युगल बलि बलि हरि जाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। संग में सोहे जग की जननी, सोहे जग की जननी माँ, मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। की चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली है गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री शैल बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं। वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। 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 त्वमेव माता पिता त्वमेव। त्वमेव बन्धु च सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव। त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे भवके सहारे। गोविन्द गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं प्रदेहि। ज्ञानं देहि नारायण नमोस्तुते। नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान।